हेलो जी, आइए। धर्म मंच में हम पाने जा रहे हैं वह सूरज मानस परिवार, ग्राम झितरी डूमर, जिला गरियाबंद के हमारे संतजनों को। आइए, इस मानस मंडली का परिचय आप सबके बीच रख दूं। मानस मंडली का नाम है वह सूरज मानस परिवार, ग्राम झितरी डूमर, जिला गरियाबंद। मंडली की स्थापना तिथि है 2004-5 से, और 4-5 से लेकर लगातार एक पावन सा उद्देश्य, सत्संग व जन जागरण, नया सवेरा, नया विचार, क्रांति। इस उद्देश्य को लेकर के आप मानस की यात्रा पर चल रहे हैं और इन्हीं उद्देश्यों की पूर्ति के लिए आज 12 किलोमीटर की दूरी तय करके हमारे ग्राम इस खरहरी में आना स्वीकार किए, हमारे आमंत्रण को स्वीकार किए। इसके लिए बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करता हूँ। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु कथे भैया, भगवान गजानन स्वामी जी के चरण कमल मा श्रद्धा के पुष्प अर्पित करन ये भजन के माध्यम से। तत्पश्चात कथा सार में गोता लगाए के प्रयास करबो। बोलो गजानन स्वामी की जय। तोला सुमर सुमर के मनावंव गा, राजा मोर गणपतिया। तोला सुमर सुमर के मनावंव गा, राजा मोर गणपतिया। तोला सुमर सुमर के मनावंव गा, राजा मोर गणपतिया। तोला सुमर सुमर के मनावंव गा, राजा मोर गणपतिया। माता तोर पार्वती, माता तोर पार्वती, पिता महादेवा गा, राजा मोर गणपतिया। तोला सुमर सुमर के मनावंव गा, राजा मोर गणपतिया। तोला सुमर सुमर के मनावंव गा, राजा मोर गणपतिया। माता तोर पार्वती, पिता महादेवा गा। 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 रिद्धि सिद्धि कंवर डोलावय, सब कर सेवा। रिद्धि सिद्धि कंवर डोलावय, सब कर सेवा। तैंहा दुलरवा राजा, तैंहा दुलरवा राजा, सबके बासा पूरा गा, राजा मोर गणपतिया। तोला सुमर सुमर के मनावंव गा, राजा मोर गणपतिया। तोला सुमर सुमर के मनावंव गा, राजा मोर गणपतिया। दीन दुखिया मन स्वामी तोर तीर आए ना। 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 बल बुद्धि के दाता, बल बुद्धि के दाता, गजानंद स्वामी गा, राजा मोर गणपतिया। तोला सुमर सुमर के मनावंव गा, राजा मोर गणपतिया। तोला सुमर सुमर के मनावंव गा, राजा मोर गणपतिया। माता तोर पार्वती, माता तोर पार्वती, पिता पिता महादेवा गा, राजा मोरे गणपतिया। तोला सुमर सुमर के मनावां, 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 राजा मोरे गणपतिया। कहूँ सुमति अनहारी अब उमा शंभु संवाद। भयहु समय जेहि हेतु जेहि, सुन मुनि मितहि विचार। भरत प्रिय राजा रामचंद्र की जय। श्री रामायण कथा, श्री रामायण कथा, रामायण कथा, रामायण कथा। कथा है श्री राम की, अंजनी नंदन हनुमान की, सारथी जिसके मन, सुमंत बल पार्थ की। सत्य दिन घोषित हुआ जब, सत्य सार्थक सर्वदा। सत्य दिन घोषित हुआ। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्। धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। भरत प्रिय राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोले लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, संत समाज की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र रामचंद्र की जय। मोर छत्तीसगढ़ी माटी महतारी के पावन कोरा में विराजमान अवध अयोध्या कस ग्राम, ए गांव के डीह डोंगर माटी महतारी के श्री चरण में, ए गांव के जम्मो मोर दाई दीदी भैया बहिनी मन के पावन चरण में, साथ ही आयोजक समिति जेन हर भगीरथ प्रयास करके मानस रूपी गंगा ल लान के अपन गली खोर गांव में बहइया आयोजक समिति भैया मन के पावन चरण में, साथ ही अपन गुरतुर बोली में पूरा जन समाज ला, जन समुदाय ला सकेल बटेर के रखइया आदरणीय सम्मानी, परम सम्मानी भैया राधेलाल भैया जी के श्री चरण में, अउ जतेक झन हे, जेन ह प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से ये कतेक बड़ भव्य आयोजन में अपन हाथ बटाए हे, तेकरो चरण में, ये जम्मो झन के श्री चरण में उवत सूरज मानस परिवार, ग्राम झितरी डुमर, तहसील जिला गरियाबंद के डहार ले दाई दीदी हो, कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। चला आवा, आज प्रथम दिवस अउ बड़े भाग्य हमर, अउ वइसे मैं सुने हों, जेन जेन आदमी ला, जेन जेन आदमी हा, ये गांव के सज्जन मन, संत मन हा, जेन जेन मंडली पसंद करथे, ते मन ला अपन अपन हिसाब से बलाए हे, है ना? तो हमन ला बलाने वाला भैया हमारा प्रायोजक जो है, सम्मानित श्री मिलेश कुमार नागवंशी जी, ये हमर मंडली पसंद करे हे वो मिलेश कुमार। उसने सुने हो भाई, गुरुजी बतावत रहिसे, जतका मंडली आए ना, तेला एक एक झन संत मन हा, एक एक झन भैया मन हा बलावे हे। त हमन ला हमर प्रायोजक हे श्री मिलेश कुमार नागवंशी जी, नागवंशी भगवान पर आपके परिवार ला भगवान सुख समृद्धि प्रदान करे। अउ ये साथ ही दुआ करथन, आपके घर में सुख समृद्धि प्रदान करे, अउ साथ ही तोर अउ हमर ये स्नेह संबंध सदा प्रभु रघुवर राघवेंद्र सरकार जो है बरकरार रखे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। अउ एक बार जोरदार ये हमर श्री मिलेश कुमार नागवंशी बर जोरदार ताली बजाहू दाई हो। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। अब तुमन सोचत हो, अब बस इकर में के चालू होगे मंडली वाला के खाली ताली बजाओ, जय बोला, नी बोला बे त कइसे बज, है नी? त चला आवा, कथा प्रसंग में जाए के पहिली जोरदार हाथ उठा के जयकारा करना हे। हाथ ला उठाना मतलब भगवान ला सरेंडर करना, आत्मसमर्पण कर देना। जइसे नानचिन लइका हा मम्मी अइसे कहिके रोथे ना, दोनों हाथ ला उठा के, त दई या ददा जान डारथे, ये लइका हा पवाए बर रोवत हे अइसे, है ना? त तुहरो मन से नहीं होता, त हमर मम्मी पापा कोन हरे? हमर मम्मी पापा वो कोन हरे? कोन हा? घर में आवे ते मन हे? सबके मम्मी पापा ऊपर वाला। जेला तुमन आरती के बाद गाथो आखिरी में, आखिरी में आरती के बाद गाथो ना एक ठन श्लोक, संस्कृत के श्लोक, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुस्सखा च त्वमेव। एकर मतलब का होथे? छत्तीसगढ़ी ल उहू गाथे त, ती हमर दाई, ती हमर ददा, ती हमर भाई, इही तो होथे ओकर मतलब, अउ का, है ना? तो वो मम्मी पापा ला समर्पण भाव से हाथ उठा के जयकारा करना है, फिर हम कथा सागर में गोता लगाबो। चलिए जोरदार प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की जय। अब मन ला लगाए हो, तहन ओकर नहीं, पहिली तन ला लगाए, मने सकलाए, गांव में सभा बैठक होइस, कार्यक्रम करना हे गा, ये साल रामायण करना हे, पहिली हा तन लगाए, सकलाए एक जगह, ओकर बाद मन एमे लगिस, फिर धन लगाए, तो तन अउ मन लगाए तो हो, धन ला भी लगाए हो, लेकिन 3 दिवस तक चलना हे, तो 3 दिवस तक के मन ला घलोक लगाना हे, भूल जाओ। अउ जेन गांव में रामायण होथे, जेन गांव में महासम्मेलन होथे, वो सकल तीरथ के धाम बन जथे दाई हो, वो अयोध्या बन जथे। अउ ये गांव अभी खरहेरी नहीं हे, बल्कि का हे? अयोध्या। जिहां राम के नाम होथे, पूरा गांव जो हे राममय हो जाथे, है ना, सकल तीरथ के धाम बन जाथे। भगवान के कथा ला सुने बर, भगवान के कथा ला बताए बर भगवान भोलेनाथ हे तेन सती ला कथे कि भगवान के कथा ला सुनना चाहिए। सती चल, कहाँ जाबो? कहहु सुमति अनुहारी, अब उमा शंभु संवाद। भय समय जेहि हेतु जेहि, सुनु मुनि मिटहि विषाद। अउ का कथे, अपन मति के अनुसार भगवान के कथा ला कहो। अतेक बर रामचरित मानस ला जो लिखे हे ना, ओ डहन गाड़ी चलइया ल काबर देखत हव? वो जात हे बेचारा, एक्सीलेटर दबावत, तेला ओ डहर देखथे। लुक एट मी, मोर डहर देखा। हाँ, इसने तय गा। कथा म बइठे रहिबे, मैं कहा, अभी सुरुच में कहे ना, मन ला लगाना जरूरी हे। एकर बइठे रहिथे, ओ डहर कई जगह कार्यक्रम, ओ डहर एको झन आथे, बढ़िया थारी, पूजा के सामान धर के, वो बने लुगरा पहिने हे ना, देख ना यार, बने लुगरा पहिने। ये जो बुता ना, अइसन बुता ल मत करे करो। एक घड़ी या दो घड़ी, अपनी याद की याद, तुलसी चरिचा राम के, कटहि कोटि अपराध। एक घड़ी नहीं तो आधा घड़ी, है ना, अब आधा घड़ी में 10 मिनट बिल्कुल भगवान के भजन ला करना चाहिए, कीर्तन ला करना चाहिए। तुम्हर सौभाग्य हे अउ तुम्हर जइसे संत पाके हमरो जीवन धन्य हो गे। तब सती ला समझावत कि कथा सुन। देखो, ओतका बड़ देवता भगवान शंकर, जेनकर मंदिर हे बाजू में, वो सबसे बड़ा देव कहलाथे, महादेव कहलाथे। तेन सती ला कहाथे, सती भगवान के कथा सुनना चाहिए अउ मति अनुसार सिया राम गुण गाओ, मति के अनुसार। अउ हम मन कहाथन ते मति अनुसार। कन्हो हा पेट भीतरी सीख के नइ आय दई हो, इही जन समाज ले, इही समुदाय ले सीखथे। अरे एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गए कुंभज ऋषि पाही। एक बार माँ सती के समेत भगवान भोलेनाथ हे तेन कहाँ गिस? अगस्त ऋषि के पास। उहीच ला कुंभ ऋषि कथे, अउ उहीच ला अगस्त। अउ ओकर कर जात, काबर जात हे? कथा सुने बर। बताओ भला, कोन हे भगवान शंकर? कोन हे? तीन लोक 14 भुवन के महादेव, सबसे बड़ा देवता। अउ वो ह बड़ा राम के प्रेमी। भगवान शंकर ला यदि खुश करना हे ना, तो याद रखना, ओला का जरूरी हे ज्यादा? हमन का का चघाथन? ज्यादा से ज्यादा दूध ला चघाबो, धोवा चाउर ला चघाबो, है ना? अउ बेल पतिया ल चघाबो, फूल ला चघाबो, इही चघाथन ना। कुछ मत चघाओ, ओकर सामने जाके, भगवान भोलेनाथ के सामने जा करके पांच बार राम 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 कहि दे, भगवान शंकर ला बिल्कुल प्रसन्न कर सकत हो आप। इही मन भगवान ला आशुतोष कथे, मने आशुतोष कोन ला कथे? जेन जल्दी खुश हो जाथे। अउ आज कुंभज ऋषि के पास काकर कथा सुने बर? भगवान के कथा ला सुने बर माँ सती के साथ गे। एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गए कुंभज ऋषि पाही। ओकर दरबार में भला ओकर अतेक बड़ देवता हे, भगवान भोलेनाथ भी राम कथा ल केहे हे, लेकिन सुन, जहां तक सुनबे त जतका मजा आथे ना, जतका बोले में मजा नहीं आय। श्रोता बन के देखो, बड़ा आनंद आथे, लेकिन श्रोता में कैसे? बड़ा तन, मन अउ धन के साथ सुनबे तब, मन, वाणी अउ कर्म के साथ सुनबे तब। भगवान भोलेनाथ वक्ता हे रामायण, रामचरित मानस का, लेकिन सुने बर कहाँ जात हे? कुंभज ऋषि के पास। अब ओतका बड़ देवता ल का जरूरत होइस, ले बता बर। मैं कहत रहेंव ना, जतका जइसे कोई नाटक होथे, लीला होथे, ये राम के लीला होथे, तुमन सब झन देखथो, तो जतका अभिनय करने वाला ल मजा नइ आय, वो जतका दर्शक ल मजा आथे। वइसने प्रकार के भगवान जो हे श्रोता बन के कहाँ भगवान के राम के कथा ला सुने बर कुंभज ऋषि के पास। राम कथा मुनि बर जब अखानी, सुन महेश परम सुख मानी। अउ अगस्त जी महाराज सुंदर राम के कथा ल कहात हे बात। अउ भगवान के कथा ल काबर, भगवान भोलेनाथ हे तेन राम के कथा ल काबर सुनथे? काबर ओकरे कारण ही का हे वो अतका बड़ महादेव बने। अउ राम के कथा ला जे सुनथे ना दाई हो, ओकर हरथे जीवन के व्यथा। व्यथा माने तकलीफ, दुख अउ दर्द। लेकिन काय करबे, आजकल आदमी का टाइम नहीं हे। अउ कइसे ओला कतको तेहा समझा ले, बता दे तो। बाबा तुलसीदास जी का किहिस जानथव गा? तुलसी पूरब पाप ते अउ हरि चर्चा न सुहात, जइसे जर के जोर से भूख बिदा हो जात। राम कथा हर कोई नइ सुनाय, बता देथंव, हर कोई नइ सुहाय। अउ उसने जइसने प्रकार के जेन आदमी ल बुखार धरे हे, माने बुखार, वो जर बुखार धरे हे, अउ वो कांखत हे, खटिया म सुते हे, "हे दाई, हे दादा, कइसे करथस बाबू?" "तबियत खराब हे मोर, बुखार हे मोला, मोला बुखार हे दाई।" अउ ते ओकर बर एक थारी तसमही खीर भात को अउ रोटी अउ पूड़ी अउ बरा धर के जा, "लेन बाबू, खा लेन, तोर तबियत खराब हे।" त मैं बतात हंव, जेला बुखार धरे, तेला जर आ रथे, वो ह मर जाय ल नइ खाय, बता देथंव मैं, ते कतको कही ले जा। काबर? ओला करू करू लागथे मुंह ह, के डहन मीठ मीठ लागथे, ए डहन के मन ला कथे गा। कइसे वो? जर बुखार धरे रथे त भात ह करू करू लागथे, मीठ मीठ लागथे, कइसे लागथे? ये दई, काबर इसने सुकुरदुम हो गे हो? एनर्जी बनाए रखो, 3 दिन होना हे। अउ आजेच ले एकदम, का कहे बाबू? कइसे कहे? उसने मत करो, बने टंच बइठे रहा वइसे, अउ हाथ ला मत खुसरे रहा, बता देथंव। तो जेला माया मोह के बुखार धर लेथे ना, ओला राम भजन नइ सुहाय, बता देथंव मैं। अउ जइसे ज्वर के जोर से भूख बिदा हो जात, ठीक उसने प्रकार नइ सुहाय, जइसने ले जर बुखार धरे तेला आदमी ल खाना नइ सुहाय, उसने प्रकार के माया मोह के बुखार धरे हे, वो आदमी ल ते कतको अच्छा कथा सुना दे, ओला कोर मायने नइ बइठे, बता देथंव। है ना? चलाओ छोटे से भजन, फिर कथा सागर में गोता लगाबो। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की जय। मन मरे न माया मरे, मर मर जाथे सरी। आशा तृष्णा न मरे, कह गए दास कबीर। हो कहूँ होते चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। ला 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 कहूँ होते चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होते चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होते चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होते चिरैया। भक्ति के लहर म रामा, तोर भक्ति के। तोर भक्ति के लहर म रामा, तोर गीत लगातेंव, तोर गीत लगातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। मन करथे मैं उड़ के आतेंव ये गंगा के तीर मा, ये गंगा के तीर मा। फुदक फुदक के, फुदक फुदक के, मन भर डुबकी लगातेंव, मन भर डुबकी लगातेंव। मन करथे मैं उड़ के आतेंव ये गंगा के तीर मा, ये गंगा के तीर मा। डुबक डुबक के, फुदक फुदक के, मन भर डुबकी लगातेंव, मन भर डुबकी लगातेंव। कहूँ होतेंव पवनिया कोकी, कहूँ होतेंव पवनिया। कहूँ होतेंव पवनिया कोकी, मैं प्यास बुझातेंव, मैं प्यास बुझातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। का चंदा सूरज का तारा, लागे जग अंधियारा, लागे जग अंधियारा। का चंदा सूरज का तारा, लागे जग अंधियारा, लागे जग अंधियारा। तोर भक्ति के लहर रामा, हो जग उजियारा, हो जग उजियारा। कहूँ होतेस कोनो निर्झरिया, कहूँ होतेस कोनो, कहूँ होतेस कोनो निर्झरिया, मैं प्यास बुझातेंव, मैं प्यास बुझातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। बोलिए राजा रामचंद्र की। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। ले हाथ ला लुकाए लुकाए मत रखे रहव, फेर एक बार हाथ उठाव, सुस्ती लागथे बता देथंव। हाँ। अउ पाप ह कते में रथे कथे? एक आंख में पाप ह रथे कथे ना, है नी? हाथ ला उठाहू धर्म के नाम पे तो पाप भाग। वइसे हमरेच खान खोरी में पाप रही गई, किसी को मत सोचो दई हो। तुमन संत महात्मा हो, जेकर कारण अतेक बड़ा आयोजन होवत हे, है ना? मजाक के लहजे में बोला, क्षमा चाहता हूँ। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की, उमापति महादेव की, अपन अपन पति देव की। देख, कई झन बबा जात मन घलो हाथ उठावत हे। इकरो मन के पति देव का कथा? इकरो मन के हो पति देव? कइसे? ओमन हाथ उठे, अपन अपन पति देव की कहा तहन, ओमन हाथ उठावत हे। भोरहा हो गया ना। होता है, सबका पति देव होता है, और वो पति देव कौन है? जगत पति। जगत पति कोन ला कथे? परमात्मा ला कथन ना, जगत पति। त तुहरो पति हो गए, हमरो पति हो गए, है ना? जगत पति की जय, है ना? सबका पति होता है तो जगत पति। भगवान भोलेनाथ माँ सती के साथ अगस्त ऋषि के आश्रम में कुछ दिन भगवान की कथा ला सुन सुन के रहिस हो। कथा जइसे समापन होइस, सती ल मैया ल कथे, भगवान भोलेनाथ चल, अब घर डहन जाबो, है ना? बड़ दिन हो गे, कैलाश ला छोड़ दे हावन। बिदा लिस अउ जावत हे। रास्ता भर भगवान शंकर सोचत हे, हे भगवान, मोला राम के दरस हो जतिस, तो मोर जीवन धन्य हो जतिस। बड़ा बच्छर दिन हे भगवान के, मोला दरस नइ होय हे। ये दो नैन मोर तरसत भगवान के दरस बिना। ले वो खुद भगवान हे ना, देवता में सबसे बड़ा देव उही हरे, लेकिन वो कोन ला देख? भगवान राम ला दरस करे बर ओकर मन ह तरस, है ना? अब वो ह जावत हे रस्ता में, उसने ख्याल करत करत जावत हे। उही समय में भगवान राघवेंद्र सरकार जो है, कहाँ? दंडक वन में भी निवास करत रहिस हे। माँ जानकी के हरण हो गे रहिस हे, है ना? धुरिया देखिस भगवान शंकर, माँ जानकी ल खोजत खोजत आगू आगू राम चलत हे अउ पीछू में लक्ष्मण चलत हे। अउ देखत हे जानकी ल एती वेती कहाँ, है ना? अउ उही से भगवान भोलेनाथ देखिस, अउ भगवान भोलेनाथ देख करके का कथे भैया हो, भगवान राम ला देख, जय सच्चिदानंद जग पावन, अस कहि चले मनोज नसावन। चले जात सब सती समेता, अउ पुनि पुनि पुलकत कृपा निकेता। भगवान के नाम लेवत लेवत। अच्छा, एक बात बताओ, राम के नाम में अतका महत्ता हे, तही हो बतात हंव। राम के नाम में अतका महत्ता हे कि एक झन एक गांव कथा होय ना, राम के, वो बिल्कुल नास्तिक, अउ नास्तिक काला कथे? जे भगवान ला नहीं माने, तेला नास्तिक कथे। का कथे? का कथे वो? यस, नास्तिक, है ना? भगवान ला नहीं माने, तेला नास्तिक कथे दई। अब ये का करे, भागवत होत रहे वो 7 दिन ले, तो ओकर बड़े भाई रहे, "चल ना रे, ये तो कहा, चल कथा सुने ला।" "नहीं जाएंगे हम, I don't believe God, हम भगवान पर भरोसा नहीं करते, भगवान होता नहीं है, ये सब बकवास है, this is stylist।" इसने कहा थे क्या? अरे चल रे तो कहा, एक कनी भाज, मानुष तो लपा है सही, कुकुर, ऐसे कि दुनिया भर के गारी दे, नहीं जाएगा। दू झन भाई रहे, ओकर धर के झिकत झिकत लेगिन ओला। कहाँ? वो भागवत के आखिरी दिन रहे ना, आखिरी दिन। देखो, 7 दिन के अगर भागवत ला नहीं सुने, लेकिन एक दिन के गीता ल सुन लेबे तो 7 दिन के पुण्य ह मिल जाथे। अउ लेगिन गा धर के झिकत झिकत लेगिन, चल चल ऐसे। अब हट्टा कट्टा दू झन भाई, ओला लान के खींचित खींचित लाना। जतका इसने पब्लिक बैठे रहे, पूरा जनता जनार्दन बैठे, का हो गे दई? वो लानत हे महाराज कर, पर कान नाक ला फोंके ही, ऐसे लानिन महाराज कर, का हो गया? ये है राम नहीं कहा कथे महाराज, ऐसे की बोल देना रे बेटा, महाराज कहाथे ना, बोल दे बेटा, एक बार बोल दे रे, दोनों बोल दे, हैं? अइसे नहीं बोलेंगे हम, काहे बोलेंगे? अइसे का? अई बोलतिस नहीं दाई। तुंहरे असन जनता जनार्दन दाई मन बइठे हे। अई, एला का होथे? एक घाव राम कहि देन बेटा, का होही रे? दोनों तर जबे रे बेटा। बोल दे, नहीं बोलेंगे। बोल ना रे। ओकर भाई, एक बार कहि दे बाबू। एको झन सियानी मरी, कहि दे बेटा, कहि दे रे मोर हीरा, मोर करेजा, मोर हाड़ा, कहि दे ना रे, प्लीज। जय श्री राम। बस एके घाव किहिस, बस ओतकी बेर महाराज किहिस, अब ते जा बेटा, एकर फल का मिलही तोला ते आगे चल के, अइसे कहि दिस, चलते बनिस जा। अब वो आदमी ह मर गे, मरिस नहीं, ओकर बर बिहाव होगे, बर बिहाव होए के बाद नाती पांती आगे, वो डोकरा होगे, अउ डोकरा होगे त फेर डोकरा होथे त का होथे? ये गाल ह गुलगुला भजिया असन चेपट जाथे, आँखी ह 2 किलोमीटर घुस जाथे, ये ह चंदेवा असन पाक जाथे, छाती खाड़ा ल एक एक में, एक दू दू, एक दू तीन, छाती खाड़ा गंडार दे, सिर्फ, चलो गा, पान प्रसाद खा। हमर छत्तीसगढ़ में परंपरा हे ना, जब कोई मरथे त पान प्रसाद खवाए के परंपरा हे, नियम हे नहीं, ए डहर खवाथे नहीं, हमर डहर खवाथे, यहू डहर खवात होही कथों भाई, जादा दूर नहीं लगे गाँव मन ह, ने? तब ओकर बाद लेकिन, चलो पान प्रसाद खवाए, अब किन का पान प्रसाद खवाए, चलो, कोन हे? खड़े हो। अब कहाथे, पान प्रसाद खवई, हाथ ला धर धर के सब झन खइस चम्मच में, पंचामृत उही ल कथे, पान प्रसाद उही ल कथे। हमन छत्तीसगढ़ी में पान प्रसाद, हिंदी में पंचामृत। अब ओला खवइस तहन, ले गा गीता सुना, एला गीता अइसे किहिन गा, गीता। अब बताओ, ये कान ह नी सुनावत हे, ये कान ह नी सुनावत हे, आँखी दिखत नहीं हे बने ढंग के, दांत ह झर गे हे, भोभला हो गे हे, अउ खटिया म सुते हे, सांस ह जादा चलत हे। त तुमन बताओ, उसने कंडीशन के आदमी ला तेहा गीता अउ रामायण सुनाबे, सुनही वो? नी सुने ना। मैं त बड़ गारी देथों, उसने मत सुनाओ कथों मैं। जब ओकर शरीर बने रहिस हे, जब तवक तटक तवा रहिस हे, तन ह जब चलत रहिस हे, आँखी जब बने देखत रहिस हे, कान जब सुनावत रहिस हे, सारा इंद्रिया ओकर अच्छा काम करत रहिस हे, तब भगवान के भजन ओला नी सुहाइस। अउ मरे के ये हमन उल्टा दिमाग के मन, गीता सुना, गीता, अब बलाइन गा गीता वाले ला, मैं तो एक गांव बतात हूँ पंडरीपानी में, महिला एक झन पूरा गीता ल रट के हेरा दे भैया, पूरा गीता ल मौखिक बोलथे। हम दंग रह गे, कतका पढ़े, पांचवी का। पूरा पढ़ दे भाई, येषां न विद्या तपो न दानं ज्ञान शीलेन गोधनं, ते मृत्युलोके भुवि भारभूता मनुष्यरूपेण मृगाः सरन्ति। मैं दंग रह गेंव गा। अब वहां वो जो खटिया में परे ते काय कथे, कइसे होथे? ये काय? ये का होथे? ओकर बड़े बहू रहय ते कथे, बतान वो, ए जी, ओकर घर के खड़े रहय, ए जी, काय? वो बता तोर बाबूजी ला। बोला, बढ़ा, एकर जो होत तेला। तत्ता, का होथे? वो पूछथे, खटिया में परे ते पूछथे, का होथे? त वो बताथे, ओकर लड़का पता ही कान में। तोला गीता सुनाथे, गीता। काय सुनाथे? गीता। अई, तोला गीता सुनाथे, गीता। ओकर घर के ह कथे, बने जोर से कहा जी ओकर कान में, अइसे कहिके। वो कान में भी पांच छह बार तो भैरा आदमी सन गोठियाबे, दिमाग वइसे भी पागल लगथे। अब ओकर कान में बता कि तोला गीता सुनाथे, गीता। एको कनी कान में परिस गीता शब्द हे ना, वो डोकरा के कान में एको ठन शब्द ह परिस, गीता वाला बात ह, शब्द ह, त उपराहा म का कथे? काकर घर के गीता, काकर घर के गीता कथे ले। इही त कंडीशन हे। जब शरीर ह बने चलत रहिस त राम कथा नी सुहावत रहिस ओला। बने टाटक टंग मारही त झिकत लेगे रहिन ओला भागवत के पंडाल में। वो डोकरा मर गे, डोकरा मरिस तहन यमराज आइस, यमराज, लेके रे यमराज के दूत मन, यमराज बइठे हे। अउ चुप देखो दाई हो, जइसने पंचायत में सरपंच बीच में बइठे, बाजू में सचिव ह बइठे, लेखा जोखा वाला, चित्रगुप्त ह बइठे इस बाजू में, लेखा जोखा करत हे। यमराज किहिस, यमराज का किहिस, देखो चित्रगुप्त, इनका पूरा फाइल खोलो। अइसे कि फाइल ला खोलिस गा। अच्छा कम, पूरा फाइल ला खोल डारिस। ये तो जिंदगी में राम भजन नहीं करे हे महाराज, अइसे कि चित्रगुप्त। चित्रगुप्त कोन ला? यमराज। हैं? कइसे करे हे? वो दिन बस कमाई अउ खवाई, जिंदगी में कुछ नहीं किया, भाव भक्ति नहीं किया, नहीं। आखिरी पल तम लिखा रहा है, एक बार वो महाराज के कहे ले भागवत के कथा में एक बार जय श्री राम कहे, अइसे किहिस गा। आखिरी पत्ता ल देखिस त यमराज कथे, एक घाव राम कहे तेकर का फल मिलना चाहिए भैया, अइसे कथे। चित्रगुप्त कथे, मैं नहीं जानों दादा, त कइसे करबो? चलो, जिसने दुनिया बनाया है, हम सबको बनाया है, उस भगवान ब्रह्मा जी के पास चले, अइसे कथे। ये आदमी घोलान दिस गा, ये आदमी घोलान दिस, हम नहीं जाएंगे, अइसे कथे, हम जाबेच नहीं करां। त कइसे करबे? नहीं जाते, हम नहीं जान, अइसे कथे। अरे चले, एक शर्त म जाहूं किहिस गा, घोलान दिस गा होगा। का? मोर बर पालकी मंगाओ, पालकी, अइसे किहिस गा। पालकी जानते नहीं हो? जानी दुश्मन पिक्चर देखे हो? पुराना वाला पालकी मंगई नो कबा। पहिली जमाना में पालकी दुल्हिन बिदा कर, दुल्हिन। तब पालकी मंगइन गा, उपरहा म का कहि दिस? चित्रगुप्त अउ ते बोबे महाराज, तब मैं जाहूं, अइसे कहि दिस गा। ये मन टेंशन में आगे, बड़ा विचित्र है यार। नहीं तो नहीं जान। अब ओला बइठे, आगू डहर ले यमराज अउ पीछू डहर ले चित्रगुप्त धर के जावत हे ब्रह्मा जी कर। अउ का? चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन के रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन के रुत आई। अब ओला ब्रह्मा जी लेगिस। ब्रह्मा जी कथे, काकर घर के बेटी बिदा होथे गा? अइसे कहिके, हमरे गली डहान ले गुजरत हे, अइसे कहिके। देखिन, निकालिन, अरे यमराज, चित्रगुप्त, कोन जी हे जी? अरे कोई नहीं दादा, ये हे आदमी कहाँ के, कलयुग के हरे, पृथ्वी लोक के मृत्यु लोक तोला लाने हन, ये मर गे। अउ आखिरी बार एक घाव राम कहे, महाराज के कहे ले, एक घाव राम कहे त का फल मिलना चाहिए? तिही बता महाराज, तेकर हिसाब से एकर सजा तय करहूं, अइसे कथे। वो कथे, महूं नहीं जानों दादा, भले दुनिया ल बनाए हे, भले दुनिया ल बनाए हे, लेकिन मोर दिमाग काम नहीं करत हे, एक घाव राम के का फल मिलथे। ओकर बाद का करे, त काकर कर जाना चाहिए? चलो भगवान शंकर, काबर राम नाम जादा जपथे भगवान शंकर, ओकरे कर जाबो, उही बताही किहिस गा। ये आदमी फेर घोलान दिस गा। काय? ये डोकरा बोही तब जाहूं, अइसे कहि दिस गा। डोकरा माने ब्रह्मा जी, ये ब्रह्मा जी बोही तब जाहूं, नहीं जाओ कहि दिस गा। ये आदमी भरा पद हो गे, बड़ हलाकान करे। ब्रह्मा जी कथे, अच्छा फंसाया। यमराज कथे, नी लेगबे त नी बने महाराज, चित्रगुप्त ते आगू डहान धर, मैं पीछू डहान धरथों, अइसे किहिस गा। अब ब्रह्मा जी अउ चित्रगुप्त आगू डहान, पीछे डहार यमराज। अउ ओला कहाँ ले जाथे फेर? अब कैलाश में ले जाथे। फिर का? चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन के रुत आई। अब फिर जावत हे। ओहा ले भगवान माँ सती कथे, पार्वती बइठे ते, अई, काकर घर के बहू बेटी बिदा होथे या, बड़ा सुंदर पालकी सजे हे, अइसे कहाथे गा। तीर में आइन त कहाँ, उहाँ ब्रह्मा जी अउ यमराज अउ चित्रगुप्त बइठे, धरे हे पालकी। आई, काकर घर के बेटी बिदा करत गा, बड़े बड़े देवता मन कथे, "ए, बेटी नो हे, ये दोकहा हे," अइसे कथे, "ये दोकहा।" ले निकाली, निकाली लो कथे। भगवान शंकर ल निवेदन करिस, कपूर गौरम करुणावतारम। भगवान, ये आदमी मृत्यु लोक में मर गे हे, एला लाने हन, अउ जिंदगी में कभी भाव भक्ति नहीं करे, सिर्फ एक घाव, एक घाव, एक घाव राम कहे हे। एकर परिणाम का होना चाहिए? एक घाव राम कहे हे तब। भगवान शंकर कथे, भले मैं राम राम जपथों, लेकिन महूं नहीं जानों कि एक घाव राम के का फल मिलथे। अब ओकर बाद फेर का करे, त कइसे करबो? चलो क्षीर सागर में, अइसे किहिन गा। वो आदमी फेर बोलन दिस, हम नहीं जान, जा। यमराज कथे, अउ का होगे रे? अउ का होगे? जा, चल। उतारू नहीं दिस। वो कथे, हम नहीं जान, जा। काबर? ये जटा वाला बाबा घलो करही त जाबो। ये जटा वाला बाबा हा यहू धरही, एला पालकी त जाबो। तब चित्रगुप्त गारी दे, तोला लागथे, अतेक बड़ देवता हे, तेला पालकी बोहाबे। तुमन ला ले जाना हे त ले जाओ भाई, मत लेगो, मोर मर्जी नहीं हे, अइसे कथे। इमन मर गे रहय, फंस गे रहय बात। अब का करी, चलो बइठारो जुठारो अइसे के। एक डहर ले यमराज बोहे, यमराज अउ शंकर भगवान, एक डहर के पालकी कोन बोहे हे? चित्रगुप्त ब्रह्मा जी। अउ कहाँ चले जात हे? क्षीर सागर में जावत हे। लक्ष्मी ह गोड़ ल दबावत हे। तुमन दबाथो नहीं? जय बोला, प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। अउ कम बोला, बोलो राजा रामचंद्र की। अउ कम कथा, ज्यादा छोटा होथे। तुमन खा का हो, हमन बिन खाए आहा। तग, बोल जय बोला, प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। ये बात होइस ना, अब लागिस। त लक्ष्मी हा गोड़ ल दबावत, काकर? वादिकर का खातू छिटे ल गे रहिथे भगवान के। एक बात बताओ, ये भगवान विष्णु काकरो घर खातू छिटे ल जाय, न काकरो घर बीड़ा बारा बांधे ल जाय, तेकर गोड़ हाथ पिरात रथे वो। कई घर फोटो होही, देखो फोटो, त जी, कई घर फोटो होही, जेमे भगवान अइसे सुते हे अउ मार रगड़त हे। त तुमन ला करथो नहीं कथो, अपन अपन पति देव के ला, नहीं लगो। काबर नहीं लगड़ो कथो? हाँ, वो बाजू वाली बहिनी लगड़थे ना, हाँ, बने करथे बहिनी, वो अच्छा करथे वो, नो लजाई, हाथ ला उठा तो, हाथ ला उठा ना, नहीं, ले ला, नो लजा, चल उठा, अइसे कर देना एक कनी। लगड़े करो वो, इही गंभीर बात हे बे, बहुत रहस्य बात हे भाई। भगवान जी कर कमा धमा ल जाय नहीं जी, ओला थक लागथे, नी लागे, लेकिन काबर दबाथे? माँ लक्ष्मी धन के देवी कहे जाथे, अउ धन के देवी का, ओला धन दे के शक्ति काबर आथे? काबर माता जी के हाथ में गुरु के निवास होथे, अउ पिता के हाथ में का रथे? पिता के शरीर में गुरु के, शुक्र के निवास होथे। गुरु अउ शुक्र के जब संपर्क में आथे ना, तो धन दे के शक्ति बनथे, धन दे के योग बनथे दाई हो। उही देवारी के दिन अतकी बार फोटो लान के पूजा करथन, काबर? वो धन के देवी कहिके। अउ धन दे के शक्ति कहाँ आथे? अपन पति देव गोड़ हाथ लगड़थे, ती पाय। अउ आजकल आदमी एतेक कमावत हे, काबर नहीं पूरत हे? गोड़ हाथ लगड़ो नहीं। साफ बात। कइसे? अरे एक नारी हे सती अनुसुईया, ब्रह्मा विष्णु ला बेटा बनाय, काला बतावंव ओकर महिमा। एक नारी सती अनुसुईया होइस, जेन बड़े बड़े देवता नान नान गेदा बना दिस, गेदा। त गेदा बना के राखे रहे, एक मोर तीन झन बेटा रहे, अइसे कहा, एको झन तो बेटी बेटा नहीं रहिस। ओ मन भिक्षा मांगे लाइन, अइसे भिक्षा मांगी तो निर्वस्त्र भिक्षा देबे, अइसे कहेगा, कइसे दिही बला बता बला। ओकर तन में कपड़ा बांध रहा, ओला अइसे मंत्र पढ़ दिस, पति देवताभ्यो नमः स्वाहा। नान नान लइका बन गे, कोन कोन? ब्रह्मा जी, विष्णु अउ शंकर भगवान। गेदा बना के राखे रहा। ये सती नारी के ताकत। जाने वो? त लक्ष्मी ह उही पाय गोड़ हाथ ला दबाथे वो, तहू मन दबाय करो पति देवता के। अउ जेन दिन मार के आहे नहीं, कहाँ ले? बरबहरा, नहीं त कांटी ला, ए! कई जगह देखे ल मिलथे। अउ झिल्ली वाला सिस्टम चलत हे आजकल तो, झिल्ली अउ झुल्ली बांध के लानथे अउ बाटा बाटा रास्ता रास्ता धड़कही। ए! और साग में नून कैसे कम पड़ गया? त उसने के गोड़ हाथ लगे नहीं कहा था मैं। ओकर गोड़ ला धर के झूठे का। अरे पति को, अगर पत्नी को देवी समझते हैं तो पति को भी देवता बनना पड़ेगा। अच्छा एक बात बता, जेन दिन एक पौवा मार के आइस ना, तिही दिन वो शेर बनथे। का बनथे? शेर। है नहीं? अच्छा, तो मैं कह दूं, मैं बताऊं, जिस दिन वो शेर बन जाता है ना, तो शेर की सवारी कौन करती है? मंगली है, मंगली है वो। कौन है? दुर्गा बाई है। हाँ, यस। माँ दुर्गा शेर की सवारी करती ना, जिस दिन शेर बन जाए, आप भी दुर्गा बन जाना, लक्ष्मी बने रहे। है? अभी पति देवता है तो गोड़ हाथ लगाए था अभी वो अभी का है, कैसे नून कैसे कम पड़ गया साग में, इसे कितना, उसमें तो थोड़ा लगा रे, हम तो गोड़ लगा। मत करू दई हो, नहीं त हमन गारी खा जाबे। इही अच्छा बड़कई से मंडली वाला लान दिन हमला नहीं बुलाय। प्रेम से बोलो राघव श्री रामचंद्र की जय। त लक्ष्मी मैया कथे, काकर घर के बहू बेटी बिदा होवत हे? भगवान विष्णु उठिस, उठ न जी, काय? वहाँ दे पालकी आथे, हमरे घर आथे, त ई काकर बहू बेटी लानत हे, डहर बइठार के, अउ देखिन, वहाँ ब्रह्मा जी, चित्रगुप्त, यमराज अउ शंकर भगवान, बड़े बड़े देवता, वहू नमस्कार करिन, सब झन एक दूसरे ल नमस्कारी करिन, प्रणाम करिन, प्रणिपात करिस। कइसे? ब्रह्मा जी कथे, कहीं नहीं महाराज, प्रभु, ये आदमी ह मृत्यु लोक के जे मर गे, जिंदगी में राम भजन नहीं करे, लेकिन वो महाराज के कहने पर भागवत में जय श्री राम कहे, त एक घाव राम कहे ल का फल मिलथे, अइसे किहिस गा। वो आदमी निकालिस पालकी ले, देखिस त वहू दंग रह गे। भगवान विष्णु मुस्कुरा के कथे, क्या बात है, एक बार राम कहे ल का फल मिलथे बताओ जी। अइसे किहिस, वो आदमी खड़े रहय, जेन आदमी के पालकी ला, जे आदमी ला बोही के बड़े बड़े देवता मन लेगत हे, जे आदमी ला बड़े बड़े देवता मन हा पालकी में लेगत हे, वो काकर प्रतिफल हे? एक घाव राम कहे ती पाय के प्रतिफल हे। ती पाय के अब सोचो दई हो, एक घाव राम कहे हे तेला बड़े बड़े देवता, बड़े ब्रह्मा जी, काल के देवता यमराज, चित्रगुप्त अउ शंकर भगवान महाकाल जेला कथे, ते मन पालकी में घुमाए हे दई हो। हमन तो प्रेम से सिया रामचंद्र की जय कबो, भजन ल करबो, त सोचो भला भगवान हमन ल कइसे लेगही, कल्पना करो। एक बार जोरदार ताली के अपेक्षा चाहूं दई हो। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। तो कलयुग तरे न उपाय न कोई, राम भजन रामायण दोई। चलाओ भजन करन, ओकर बाद फिर कथा सागर में गोता लगाए के प्रयास करबो। लखन सिया रामचंद्र की जय। सपना दिखाथे मोला, सपना दिखाथे मोला, नजर मा झुला के थोड़ा तार देते रामा रे, ये मोर रामा, तोर बिना जिया नहीं जाय, हाय राम, तोर बिना जिया नहीं जाय। सपना दिखाथे मोला, सपना दिखाथे मोला, अपने बना के तोला तार देते राम, राम रे, ए ओ रामा, तोर बिना रहा नहीं जाय, ओ राम, तोर बिना रहा नहीं जाय। पथरा के नरियरिया ला बहकावे, छबरी के बोल हमें बोला बतावे। के करिया ला कहत रे, सबरी के पुरखा के मोला पता रे। गनिका जब उतर के भवले, पर निकल के, ए मत भैया समझ के पार दे तेरा। राम रे, ए मोरा, नजर नजर झूले रामा तोर चेहरा, बिना डोले ना हे बसेरा। नजर नजर झूले रामा तोर चेहरा, मन कटना हो प्रभु तोर बसेरा। रामा बोल तार देना, जिंदगी ला संवार देना। रामा बोल तार देना, जिंदगी ला संवार देना। दोष बना के मोला तार देना। रामा रे, रामा, सपना दिखा के मोला अपने बना के मोला, केवट भैया जैसे तार देना राम रे, ये मोर राम। तोर बिना जिया नहीं जाय, हाय राम। तोर बिना जिया नहीं जाय। बोलिए राजा राम। प्रेम से बोले लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, संत समाज की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र रामचंद्र की जय। मोर छत्तीसगढ़ी माटी महतारी के पावन कोरा में विराजमान अवध अयोध्या कस ग्राम, ए गांव के डीह डोंगर माटी महतारी के श्री चरण में, ए गांव के जम्मो मोर दाई दीदी भैया बहिनी मन के पावन चरण में, साथ ही आयोजक समिति जेन हर भगीरथ प्रयास करके मानस रूपी गंगा ल लान के अपन गली खोर गांव में बहइया आयोजक समिति भैया मन के पावन चरण में, साथ ही अपन गुरतुर बोली में पूरा जन समाज ला, जन समुदाय ला सकेल बटेर के रखइया आदरणीय सम्मानी, परम सम्मानी भैया राधेलाल भैया जी के श्री चरण में, अउ जतेक झन हे, जेन ह प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से ये कतेक बड़ भव्य आयोजन में अपन हाथ बटाए हे, तेकरो चरण में, ये जम्मो झन के श्री चरण में उगत सूरज मानस परिवार, ग्राम झितरी डूमर, तहसील जिला गरियाबंद के डहार ले दाई दीदी हो, कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। चला आवा, आज प्रथम दिवस अउ बड़ भाग्य हमर। अउ वइसे मैं सुने हों, जेन जेन आदमी हा ये गांव के सज्जन मन, संत मन हा, जेन जेन मंडली पसंद करथे, ते मन ला अपन अपन हिसाब से बलाए हे, है ना? त हमन ला बलाने वाला भैया हमर प्रायोजक जो है, सम्मानित श्री मिलेश कुमार नागवंशी जी, ये हमर मंडली पसंद करे हे वो मिलेश कुमार। उसने सुने हो भाई, गुरुजी बतावत रहिसे, जतका मंडली आए ना, तेला एक एक झन संत मन हा, एक एक झन भैया मन हा बलावे हे। त हमन ला हमर प्रायोजक हे श्री मिलेश कुमार नागवंशी जी, नागवंशी भगवान पर आपके परिवार ला भगवान सुख समृद्धि प्रदान करे। अउ ये साथ ही दुआ करथन, आपके घर में सुख समृद्धि प्रदान करे, अउ साथ ही तोर अउ हमर ये स्नेह संबंध सदा प्रभु रघुवर राघवेंद्र सरकार जो है बरकरार रखे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। अउ एक बार जोरदार ये हमर श्री मिलेश कुमार नागवंशी बर जोरदार ताली बजाहू दाई हो। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। अब तुमन सोचत हो, अब बस इकर में के चालू होगे मंडली वाला के, खाली ताली बजाओ, जय बोला, नी बोला बे त कइसे बज, है नी? त चला आवा, कथा प्रसंग में जाए के पहिली जोरदार हाथ उठा के जयकारा करना है। हाथ ला उठाना मतलब भगवान ला सरेंडर करना, आत्मसमर्पण कर देना। जइसे नानचिन लइका हा मम्मी अइसे कहिके रोथे ना, दोनों हाथ ला उठा के, त दई या ददा जान डारथे, ये लइका हा पवाए बर रोवत हे अइसे, है ना? त तुहरो मन से नहीं होता, त हमर मम्मी पापा कोन हरे? हमर मम्मी पापा वो कोन हरे? कोन हा? घर में आवे ते मन हे? सबके मम्मी पापा ऊपर वाला। जेला तुमन आरती के बाद गाथो आखिरी में, आखिरी में आरती के बाद गाथो ना एक ठन श्लोक, संस्कृत के श्लोक, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुः सखा च त्वमेव। एकर मतलब का होथे? छत्तीसगढ़ी लुहू गाथे ता, ती हमर दाई, ती हमर ददा, ती हमर भाई, इही तो होथे ओकर मतलब, अउ का, है ना? तो मम्मी पापा ला समर्पण भाव से हाथ उठा के जयकारा करना है, फिर हम कथा सागर में गोता लगाबो। चलिए जोरदार प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की जय। अब मन ल लगाए हो, तहन ओकर नहीं, पहिली तन ल लगाए, मने सकलाए, गांव में सभा बैठक होइस, कार्यक्रम करना हे गा, ये साल रामायण करना हे, पहिली हा तन लगाए, सकलाए एक जगह, ओकर बाद मन एमे लगिस, फिर धन लगाए, तो तन अउ मन लगाए तो हो, धन ला भी लगाए हो, लेकिन 3 दिवस तक चलना हे, तो 3 दिवस तक के मन ला घलोक लगाना हे, भूल जाओ। अउ जेन गांव में रामायण होथे, जेन गांव में महासम्मेलन होथे, वो सकल तीरथ के धाम बन जथे दाई हो, वो अयोध्या बन जथे। अउ ये गांव अभी खरहेरी नहीं हे, बल्कि का हे? अयोध्या। जिहां राम के नाम होथे, पूरा गांव जो हे राममय हो जाथे, है ना, सकल तीरथ के धाम बन जाथे। भगवान के कथा ला सुने बर, भगवान के कथा ला बताए बर भगवान भोलेनाथ हे तेन सती ला कथे कि भगवान के कथा ला सुनना चाहिए। सती चल, कहाँ जाबो? कहहु सुमति अनुहारी, अब उमा शंभु संवाद। भय समय जहि हेतु जेहि, सुनु मुनि मिटहि विषाद। अउ का कथे, अपन मति के अनुसार भगवान के कथा ला कहो। अतेक बर रामचरित मानस ला जो लिखे हे ना, ओ डहन गाड़ी चलइया ल काबर देखत हव? वो जात हे बेचारा, एक्सीलेटर दबावत, तेला ओ डहर देखथे। लुक एट मी, मोर डहर देखा। हाँ, इसने तय गा। कथा म बइठे रहिबे, मैं कहा, अभी सुरुच में कहे ना, मन ला लगाना जरूरी हे। एकर बइठे रहिथे, ओ डहर कई जगह कार्यक्रम, ओ डहर एको झन आथे, बढ़िया थारी, पूजा के सामान धर के, वो बने लुगरा पहिने हे ना, देख ना यार, बने लुगरा पहिने। ये जो बुता ना, अइसन बुता ल मत करे करो। एक घड़ी या दो घड़ी, अपनी याद की याद, तुलसी चरिचा राम के, कटहि कोटि अपराध। एक घड़ी नहीं तो आधा घड़ी, है ना? अब आधा घड़ी में 10 मिनट बिल्कुल भगवान के भजन ला करना चाहिए, कीर्तन ला करना चाहिए। तुम्हर सौभाग्य हे अउ तुम्हर जइसे संत पाके हमरो जीवन धन्य हो गे। तब सती ला समझावत कि कथा सुनना चाहिए। देखो, ओतका बड़ देवता भगवान शंकर, जेनकर मंदिर हे बाजू में, वो सबसे बड़ा देव कहलाथे, महादेव कहलाथे। तेन सती ला कहाथे, सती भगवान के कथा सुनना चाहिए अउ मति अनुसार सिया राम गुण गाओ, मति के अनुसार। अउ हम मन कहाथन ते मति अनुसार। कन्हो हा पेट भीतरी सीख के नइ आय दई हो, इही जन समाज ले, इही समुदाय ले सीखथे। अरे एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गए कुंभज ऋषि पाही। एक बार माँ सती के समेत भगवान भोलेनाथ हे तेन कहाँ गिस? अगस्त ऋषि के पास। उहीच ला कुंभ ऋषि कथे, अउ उहीच ला अगस्त। अउ ओकर कर जात, काबर जात हे? कथा सुने बर। बताओ भला, कोन हे भगवान शंकर? कोन हे? तीन लोक 14 भुवन के महादेव, सबसे बड़ा देवता। अउ वो ह बड़ा राम के प्रेमी। भगवान शंकर ला यदि खुश करना हे ना, तो याद रखना, ओला का जरूरी हे ज्यादा? हमन का का चघाथन? ज्यादा से ज्यादा दूध ला चघाबो, धोवा चाउर ला चघाबो, है ना? अउ बेल पतिया ल चघाबो, फूल ला चघाबो, इही चघाथन ना। कुछ मत चघाओ, ओकर सामने जाके, भगवान भोलेनाथ के सामने जा करके पांच बार राम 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 कहि दे, भगवान शंकर ला बिल्कुल प्रसन्न कर सकत हो आप। इही मन भगवान ला आशुतोष कथे, मने आशुतोष कोन ला कथे? जेन जल्दी खुश हो जाथे। अउ आज कुंभज ऋषि के पास काकर कथा सुने बर? भगवान के कथा ला सुने बर माँ सती के साथ गे। एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गए कुंभज ऋषि पाही। ओकर दरबार में भला ओकर अतेक बड़ देवता हे, भगवान भोलेनाथ भी राम कथा ल केहे हे, लेकिन जहां तक सुनबे त जतका मजा आथे ना, जतका बोले में मजा नहीं आय। श्रोता बन के देखो, बड़ा आनंद आथे, लेकिन श्रोता में कैसे? बड़ा तन, मन अउ धन के साथ सुनबे तब, मन, वाणी अउ कर्म के साथ सुनबे तब। भगवान भोलेनाथ वक्ता हे रामायण, रामचरित मानस का, लेकिन सुने बर कहाँ जात हे? कुंभज ऋषि के पास। अब ओतका बड़ देवता ल का जरूरत होइस हे, ले बता बर। मैं कहत रहेंव ना, जतका जइसे कोई नाटक होथे, लीला होथे, ये राम के लीला होथे, तुमन सब झन देखथो, तो जतका अभिनय करने वाला ल मजा नहीं आय, वो जतका दर्शक ल मजा आथे। वइसने प्रकार के भगवान जो हे श्रोता बन के कहाँ भगवान के राम के कथा ला सुने बर कुंभज ऋषि के पास। राम कथा मुनि बर जब अखानी, सुन महेश परम सुख मानी। अउ अगस्त जी महाराज सुंदर राम के कथा ल कहात हे बात। अउ भगवान के कथा ल काबर, भगवान भोलेनाथ हे तेन राम के कथा ल काबर सुनथे? काबर ओकरे कारण ही का हे वो अतका बड़ महादेव बने। अउ राम के कथा ला जे सुनथे ना दाई हो, ओकर हरथे जीवन के व्यथा। व्यथा माने तकलीफ, दुख अउ दर्द। लेकिन काय करबे, आजकल आदमी का टाइम नहीं हे। अउ कइसे ओला कतको तेहा समझा ले, बता दे तो। बाबा तुलसीदास जी का किहिस जानथव गा? तुलसी पूरब पाप ते अउ हरि चर्चा न सुहात, जइसे जर के जोर से भूख बिदा हो जात। राम कथा हर कोई नइ सुनाय, बता देथंव, हर कोई नइ सुहाय। अउ उसने जइसने प्रकार के जेन आदमी ल बुखार धरे हे, माने बुखार, वो जर बुखार धरे हे, अउ वो कांखत हे, खटिया म सुते हे, "हे दाई, हे दादा, कइसे करथस बाबू?" "तबियत खराब हे मोर, बुखार हे मोला, मोला बुखार हे दाई।" अउ ते ओकर बर एक थारी तसमही, खीर भात को, अउ रोटी, अउ पूड़ी, अउ बरा धर के जा, "लेन बाबू, खा लेन, तोर तबियत खराब हे।" त मैं बतात हंव, जेला बुखार धरे, तेला जर आ रथे, वो ह मर जाय ल नइ खाय, बता देथंव मैं, ते कतको कही ले जा। काबर? ओला करू करू लागथे मुंह ह, के डहन मीठ मीठ लागथे, ए डहन के मन ला कथे गा। कइसे वो? जर बुखार धरे रथे त भात ह करू करू लागथे, मीठ मीठ लागथे, कइसे लागथे? ये दई, काबर इसने सुकुरदुम हो गे हो? एनर्जी बनाए रखो, 3 दिन होना हे। अउ आजच ले एकदम, का कहे बाबू? कइसे कहे? उसने मत करो, बने टंच बइठे रहा वइसे, अउ हाथ ला मत खुसरे रहा, बता देथंव। तो जेला माया मोह के बुखार धर लेथे ना, ओला राम भजन नइ सुहाय, बता देथंव। अउ जइसे ज्वर के जोर से भूख बिदा हो जात, ठीक उसने प्रकार नइ सुहाय, जइसने ले जर बुखार धरे तेला आदमी ल खाना नइ सुहाय, उसने प्रकार के माया मोह के बुखार धरे हे, वो आदमी ल ते कतको अच्छा कथा सुना दे, ओला कोर मायने नइ बइठे, बता देथंव। है ना? चलाओ छोटे से भजन, फिर कथा सागर में गोता लगाबो। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की जय। मन मरे न माया मरे, मर मर जाथे सरी। आशा तृष्णा न मरे, कह गए दास कबीर। हो कहूँ होते चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। ला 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 कहूँ होते चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होते चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होते चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होते चिरैया। भक्ति के लहर बना, तोर गीत लगातेंव, तोर गीत लगातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। मन करथे मैं उड़ के आतेंव ये गंगा के तीर मा, ये गंगा के तीर मा। फुदक फुदक के, फुदक फुदक के, मन भर डुबकी लगातेंव, मन भर डुबकी लगातेंव। मन करथे मैं उड़ के आतेंव ये गंगा के तीर मा, ये गंगा के तीर मा। डुबक डुबक के, फुदक फुदक के, मन भर डुबकी लगातेंव, मन भर डुबकी लगातेंव। कहूँ होतेंव पवनिया कोती, कहूँ होतेंव पवनिया। कहूँ होतेंव पवनिया कोती, मैं प्यास बुझातेंव, मैं प्यास बुझातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। का चंदा सूरज का तारा, लागे जग अंधियारा, लागे जग अंधियारा। का चंदा सूरज का तारा, लागे जग अंधियारा, लागे जग अंधियारा। तोर भक्ति के लहरा, ओ जग उजियारा, ओ जग उजियारा। कहूँ होतेंव कोनो निर्झरिया, कहूँ होतेंव कोनो, कहूँ होतेंव कोनो निर्झरिया, मैं प्यास बुझातेंव, मैं प्यास बुझातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। कहूँ होतेंव चिरैया रे, मैं उड़ के आ जातेंव। बोलिए राजा रामचंद्र की। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। ले हाथ ला लुकाए लुकाए मत राखे रहव, फेर एक बार हाथ उठाव, सुस्ती लागथे बता देथंव। हाँ। अउ पाप ह कते म रथे कथे? है, एक आंख में पाप रथे कथे ना, है नी? हाथ ला उठाहू धर्म के नाम पे तो पाप भाग। वैसे हमरेच खान खोरी में पाप रही दई, किसी को मत सोचो दई हो। तुमन संत महात्मा हो, जेकर कारण अतेक बड़ा आयोजन होवत हे, है ना? मजाक के लहजे में बोला, क्षमा चाहता हूँ। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की, उमापति महादेव की, अपन अपन पति देव की। देख, कई झन बबा जात मन घलो हाथ उठावत हे, इकरो मन के पति देव का कथा, इकरो मन के हो पति देव। कइसे? ओमन हाथ उठे के अपन अपन पति देव की कहा तहन, ओमन हाथ उठावत हे। भोरहा हो गया ना। होता है, सबका पति देव होता है, और वो पति देव कौन है? जगत पति। जगतपति कोन ला कथे? परमात्मा ला कथन ना, जगतपति। त तुहरो पति हो गया, हमरो पति हो गया, है ना? जगतपति की जय, है ना? सबका पति होता है तो जगतपति। भगवान भोलेनाथ माँ सती के साथ अगस्त ऋषि के आश्रम में कुछ दिन भगवान की कथा ला सुन सुन के रहिस हो। कथा जइसे समापन होइस, सती ल मैया ल कथे, भगवान भोलेनाथ चल, अब घर डहन जाबो, है ना? बड़ दिन हो गे, कैलाश ला छोड़ दे हावन। बिदा लिस अउ जावत हे। रास्ता भर भगवान शंकर सोचत हे, हे भगवान, मोला राम के दरस हो जतिस, तो मोर जीवन धन्य हो जतिस। बड़ा बच्छर बीते हे भगवान के, मोला दरस नइ होय हे। ये दो नैन मोर तरसत भगवान के दरस बिना। ले वो खुद भगवान हे ना, देवता में सबसे बड़ा देव उही हरे, लेकिन वो कोन ला देख, भगवान राम ला दरस करे बर ओकर मन ह तरस, है ना? अब वो ह जावत हे रस्ता में, उसने ख्याल करत करत जावत हे। उही समय में भगवान राघवेंद्र सरकार जो है, कहाँ? दंडक वन में भी निवास करत रहिस हे। माँ जानकी के हरण हो गे रहिस हे, है ना? धुरिया देखिस भगवान शंकर, माँ जानकी ल खोजत खोजत आगू आगू राम चलत हे अउ पीछू में लक्ष्मण चलत हे। अउ देखत हे जानकी ल एती वेती कहाँ, है ना? अउ उही से भगवान भोलेनाथ देखिस, अउ भगवान भोलेनाथ देख करके का कथे भैया हो, भगवान राम ला देख, जय सच्चिदानंद जग पावन, अस कहि चले मनोज नसावन। चले जात सब सती समेता, अउ पुनि पुनि पुलकत कृपा निकेता। भगवान के नाम लेवत लेवत। अच्छा, एक बात बताओ, राम के नाम में अतका महत्ता हे, नहीं हो, बतात हंव। राम के नाम में अतका महत्ता हे कि एक झन एक गांव कथा होय ना, राम के, वो बिल्कुल नास्तिक, अउ नास्तिक काला कथे, जे भगवान ला नहीं माने, तेला नास्तिक कथे। का कथे? का कथे वो? यस, नास्तिक, है ना? भगवान ला नहीं माने, तेला नास्तिक कथे दई। अब ये का करे, भागवत होत रहे वो 7 दिन ले, तो ओकर बड़े भाई रहे, "चल ना रे, ये तो कहा, चल कथा सुने ला, नहीं जाएंगे हम, I don't believe God, हम भगवान पर भरोसा नहीं करते, भगवान होता नहीं है, ये सब बकवास है, this is stylish।" इसने कहाथे गा। अरे चल रे तो कहा, एक कनी भाज, मानुष तो लपा से कुकुर, ऐसे के दुनिया भर के गारी दे, नहीं जाएगा। दू झन भाई रहे, ओकर धर के झिकत झिकत लेगिन ओला। कहाँ? वो भागवत का आखिरी दिन रहे ना, आखिरी दिन। देखो, 7 दिन के अगर भागवत ला नहीं सुने, लेकिन एक दिन के गीता ल सुन लेबे तो 7 दिन के पुण्य मिल जाथे। अउ लेगिन गा धर के झिकत झिकत लेगिन, चल चल ऐसे। अब हट्टा कट्टा दू झन भाई, ओला लान के खींचित खींचित लाना। जतका इसने पब्लिक बैठे रहे, पूरा जनता जनार्दन बैठे, का हो गे दई? वो लानथे महाराज कर, पर तान नाक ला फूंक ही, ऐसे लानिन महाराज कर, का हो गया? ये राम नहीं कहा कथे महाराज, ऐसे के। बोल देना रे बेटा, महाराज कहाथे ना, बोल दे बेटा, एक बार बोल दे रे, दोनों बोल दे, हैं? ऐसे नहीं बोलेंगे हम, काहे बोलेंगे? अइसे का? अई बोलतिस नहीं दाई, तुंहरे असन जनता जनार्दन दाई मन बइठे हे। अई, एला का होथे? एक घाव राम कहि दे न बेटा, का होही रे? दोनों तर जबे रे बेटा, बोल दे, नहीं बोले रे। बोल ना रे। ओकर भाई, एक बार कहि दे बाबू। एको झन सियानी मरी, कहि दे बेटा, कहि दे रे मोर हीरा, मोर करेजा, मोर हाड़ा, कहि दे ना रे, प्लीज। जय श्री राम की। बस एके घाव किहिस, बस ओतकी बेर महाराज किहिस, अब ते जा बेटा, एकर फल का मिलही तेला ते आगे चल के ला, अइसे कहि दिस, चलते बनिस जा। अब वो आदमी ह मर गे, मरिस नहीं, ओकर बर बिहाव होगे, बर बिहाव होए के बाद नाती पांती आगे, वो डोकरा होगे, अउ डोकरा होगे त फेर डोकरा होथे त का होथे? ये गाल ह गुलगुला भजिया असन चेपट जथे, आँखी ह 2 किलोमीटर घुस जथे, ये ह चंदेवा असन पाक जथे, छाती खाड़ा ल एक एक में, एक दू दू, एक दू तीन, छाती खाड़ा ल गंड डारबे। से भुआ, ए, चलो गा, पान प्रसाद खा। हमर छत्तीसगढ़ में परंपरा हे ना, जब कोई मरथे त पान प्रसाद खवाए के परंपरा हे, नियम हे नहीं? ए डहर खवाथे नहीं? हमर डहर खवाथे, यहू डहर खवात होही कथों भाई, जादा दूर नहीं लगे गाँव मन ह, ना? तब ओकर बाद लेकिन, चलो पान प्रसाद खवाए, अब किन का पान प्रसाद खवाए, चलो, कोन हे? अब कहाथे, पान प्रसाद खवई, हाथ ला धर धर के सब झन खइस चम्मच में, पंचामृत उही ल कथे, पान प्रसाद उही ल कथे। हमन छत्तीसगढ़ी में पान प्रसाद, हिंदी में पंचामृत। अब ओला खवइस तहन, ले गा गीता सुना, एला गीता अइसे किहिन गा, गीता। अब बताओ, ये कान ह नी सुनावत हे, ये कान ह नी सुनावत हे, आँखी दिखत नहीं हे बने ढंग के, दांत ह झर गे हे, भोभला हो गे हे, अउ खटिया म सुते हे, सांस ह जादा चलत हे। त तुमन बताओ, उसने कंडीशन के आदमी ला तेहा गीता अउ रामायण सुनाबे, सुनही वो? नी सुने ना। मैं त बड़ गारी देथों, उसने मत सुनाओ कथों मैं। जब ओकर शरीर बने रहिस हे, जब पावर तटक हुआ रहिस हे, तन ह जब चलत रहिस हे, आँखी जब बने देखत रहिस हे, कान जब सुनावत रहिस हे, सारा इंद्रिया ओकर अच्छा काम करत रहिस हे, तब भगवान के भजन ओला नी सुहाई। अउ मरे के ये हमन उल्टा दिमाग के मन, गीता सुना, गीता, अब बलाएंगे गीता वाले ला, मैं तो एक गांव बतात हूँ पंडरीपानी में, महिला एक झन पूरा गीता ल रटे हे राधे भैया, पूरा गीता ल मौखिक बोलथे। हम दंग रह गे, कतका पढ़े? पांचवी का। पूरा पढ़ दिस भाई, येषां न विद्या तपो दानं ज्ञानं शीलं गोधनं, ते विद्यालोके भुवि भारभूता मनुष्यरूपेण मृगाः सरन्ति। मैं दंग रह गेंव गा। अब वहां वो जो खटिया में परे ते काय कथे, कइसे होथे? ये काय? ये का होथे? ओकर बड़े बहू रहय ते कथे, बता न वो, ए जी, ओकर घर के खड़े रहय, ए जी, काय? वो बता तोर बाबूजी ला, ओला बढ़ा, एकर जो होत तेला। तत्ता, का होथे? वो पूछथे, खटिया में परे ते पूछथे, का होथे? त वो बताथे, ओकर लड़का पता ही कान में, तोला गीता सुनाथे, गीता। काय सुनाथे? गीता। अई, तोला गीता सुनाथे, गीता। ओकर घर के कथे, बने जोर से कहा जी ओकर कान में, अइसे कहिके। वो कान में भी पांच छह बार तो भैरा आदमी संग गोठियाबे, दिमाग वइसे भी पागल लगथे। अब ओकर कान में बता कि तोला गीता सुनाथे, गीता। एको कनी कान में परिस गीता शब्द हे ना, वो डोकरा के कान में एको ठन शब्द ह परिस, गीता वाला बात ह, शब्द ह, त उपराहा म का कथे? काकर घर के गीता, काकर घर के गीता कथे ले। इही त कंडीशन हे। जब शरीर ह बने चलत रहिस त राम कथा नी सुहावत रहिस ओला। बने टाटक टक मारही त झिकत लेगे रहिन ओला भागवत के पंडाल में। वो डोकरा मर गे, डोकरा मरिस तहन यमराज आइस, यमराज, एक रे यमराज के दूत मन, यमराज बइठे हे। अउ चुप देखो दाई हो, जइसने पंचायत में सरपंच बीच में बइठे, बाजू में सचिव ह बइठे, लेखा जोखा वाला। चित्रगुप्त ह बइठे इस बाजू में, लेखा जोखा करत हे। यमराज किहिस, यमराज का किहिस, देखो चित्रगुप्त, इनका पूरा फाइल खोलो। अइसे कहिके फाइल ला खोलिस गा। अच्छा कम, पूरा फाइल ला खोल डारिस। ये तो जिंदगी में राम भजन नहीं करे हे महाराज, अइसे कहिस चित्रगुप्त। कोन ला? यमराज। हैं? कइसे करे हे? वो दिन बस कमाई अउ खवाई। जिंदगी में कुछ नहीं किया, भाव भक्ति नहीं किया, नहीं। आखिरी पलता म लिखा रहय, एक बार वो महाराज के कहे ले भागवत के कथा में एक बार जय श्री राम कहे, अइसे किहिस गा। आखिरी पत्ता ल देखिस त यमराज कथे, एक घाव राम कहे तेकर का फल मिलना चाहिए भैया, अइसे कथे। चित्रगुप्त कथे, मैं नहीं जानों दादा, त कइसे करबो? चलो, जिसने दुनिया बनाया है, हम सबको बनाया है, उस भगवान ब्रह्मा जी के पास चले, अइसे कथे। ये आदमी घोलांडिस गा, ये आदमी घोलांडिस, हम नहीं जाएंगे, अइसे कथे, हम जाबेच नहीं करन। त कइसे करबे? नहीं जाते, हम नहीं जान, अइसे कथे। अरे चले, एक शर्त म जाहूं किहिस गा, घोलांडिस गा होगा। का? मोर बर पालकी मंगाओ, पालकी, अइसे किहिस गा। पालकी जानते नहीं हो? जानी दुश्मन पिक्चर देखे हो? पुराना वाला पालकी मंगई नो का बा। पहिली जमाना में पालकी दुल्हिन बिदा के दुल्हिन, तब पालकी मंगई गा, ऊपर हम का कहि दिस, चित्रगुप्त अउ ते बोबे महाराज, तब मैं जाहूं, अइसे कहि दिस गा। ये मन टेंशन में आगे, बड़ा विचित्र हे यार। नहीं तो नहीं जान। अब ओला बइठे, आगू डहर ले यमराज अउ पीछू डहर ले चित्रगुप्त धर के जावत हे ब्रह्मा जी कर। अउ का? चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन के रित आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन के रित आई। अब ओला ब्रह्मा जी लेगिस। ब्रह्मा जी कथे, काकर घर के बेटी बिदा होथे गा? अइसे कहिके, हमरे गली डहर ले गुजरत हे, अइसे कहिके। देखिन, निकालिन, अरे यमराज, चित्रगुप्त, कोन जी हे जी? अरे कोई नहीं दादा, ये हे आदमी कहाँ के, कलयुग के हरे, पृथ्वी लोक के, मृत्यु लोक के ओला लाने हन, ये मर गे। अउ आखिरी बार एक घाव राम कहे, महाराज के कहे ले, एक घाव राम कहे त का फल मिलना चाहिए? ये बता महाराज, तेकर हिसाब से एकर सजा तय करहूं, अइसे कथे। वो कथे, महूं नहीं जानों दादा, भले दुनिया ल बनाए हे, भले दुनिया ल बनाए हे, लेकिन मोर दिमाग काम नहीं करत हे, एक घाव राम कहे का फल मिलथे, ओकर बाद का करे, त काकर कर जाना चाहिए। चलो भगवान शंकर, काबर राम नाम ज्यादा जपथे भगवान शंकर, ओकरे कर जाबो, उही बताही किहिस गा। ये आदमी फेर घोलांडिस गा। काय? ये डोकरा बोही तब जाहूं, अइसे कहि दिस गा। डोकरा माने ब्रह्मा जी, ये ब्रह्मा जी बोही तब जाहूं, नहीं जाओ कहि दिस गा। ये आदमी भड़ा पद हो गे, बड़ हलाकान करे। ब्रह्मा जी कथे, अच्छा फंसाया। यमराज कथे, नी लेगबो त नी बने महाराज, चित्रगुप्त ते आगू डहन धर, मैं पीछू डहन धरथों, अइसे किहिस गा। अब ब्रह्मा जी अउ चित्रगुप्त आगू डहन, पीछे डहर यमराज। अउ कहाँ लेगथे फेर? अब कैलाश में लेगथे। फिर का? चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन के रित आई। अउ फिर जावत हे। ओहा ले भगवान माँ सती कथे, पार्वती बइठे ते, अई काकर घर के बहू बेटी बिदा होथे या, बड़ा सुंदर पालकी सजे हे, अइसे कहाथे गा। तीर में आइन त कहाँ, उहाँ ब्रह्मा जी अउ यमराज अउ चित्रगुप्त बइठे, धरे हे पालकी। आई, काकर घर के बेटी बिदा करत गा, बड़े-बड़े देवता मन कथे, "ए, बेटी नो हे, ये दोकहा हे," अइसे कथे, "ये दोकहा, जल्दी निकाली, निकाली लो," कथे। भगवान शंकर ल निवेदन करिस, कपूर गौरम करुणावतारम, भगवान, ये आदमी मृत्यु लोक में मर गे हे, एला लाने हन, अउ जिंदगी में कभी भाव भक्ति नहीं करे, सिर्फ एक घाव, एक घाव, एक घाव राम कहे हे, एकर परिणाम का होना चाहिए? एक घाव राम कहे तब। भगवान शंकर कथे, भले मैं राम राम जपथों, लेकिन महूं नी जानों कि एक घाव राम कहे का फल मिलथे। अब ओकर बाद फेर का करे, त कइसे करबो? चलो क्षीर सागर में, अइसे किहिन गा। वो आदमी फेर बोला, हम नी जान, जा। यमराज कथे, अउ का हो गे रे? अउ का हो गे? जा, चल। उतारहूं नहीं दिस। वो कथे, हम नी जान, जा। काबर? ये जटा वाला बबा घलो करही त जाबो। ये जटा वाला बबा हा यहू धरही, एला पालकी त दाबो। तब चित्रगुप्त गारी दे, तोला लागथे अतेक बड़ देवता हे, तेला पालकी बोहाबे? तुमन ला ले जाना हे त ले जाओ भाई, मत लेगो, मोर मर्जी नहीं हे, अइसे कथे। इमन मर गे रहय, फंस गे रहय बात। अब का करी, चलो बइठारो जुठारो अइसे के। एक डहर ले यमराज बोहे, यमराज अउ शंकर भगवान, एक डहर के पालकी कोन बोहे हे? चित्रगुप्त ब्रह्मा जी। अउ कहाँ चले जात हे? क्षीर सागर में जावत हे। लक्ष्मी ह गोड़ ल दबावत हे। तुमन दबाथो नहीं? जय बोला, प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। अउ कम बोला, बोलो राजा रामचंद्र की। अउ कम कथा, ज्यादा छोटा होथे। तुमन खा का हो, हमन बिन खाए आहा। तग, जय बोला, प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। ये बात होइस ना, अब लागिस। त लक्ष्मी हा गोड़ ल दबावत हे, काकर? वादिकर का खातू छींटे के रहिथे भगवान के। एक बात बताओ, ये भगवान विष्णु काकरो घर खातू छींटे जाय, न काकरो घर बीड़ा बारा बांधे जाय, तेकर गोड़ हाथ पिरात रथे वो। कई घर फोटो होही, देखो फोटो। त जी, कई घर फोटो होही, जेमे भगवान अइसे सुते हे अउ मार रगड़त हे। त तुमन ला करथो नहीं कथो, अपन अपन पति देव के ला। नहीं लगो। काबर नहीं लगड़ो कथो? हाँ, वो बाजू वाली बहिनी लगड़थे ना। हाँ, बने करथस बहिनी, वो अच्छा करथे वो, नो लजाई। हाथ ला उठा तो, हाथ ला उठा ना। नहीं, ले, ले, नी लजा, चल उठा। अइसे करबे ना एक कनी। लगड़े करो वो। इही गंभीर बात हे बे, बहुत रहस्य बात हे। भाई, भगवान जी कर कमा धमाल जाए नहीं जी, ओला थक लागथे, नी लागे। लेकिन काबर दबाथे? माँ लक्ष्मी धन के देवी कहे जाथे, अउ धन के देवी का, ओला धन दे के शक्ति काबर आथे? काबर माता जी के हाथ में गुरु के निवास होथे, अउ पिता के हाथ में का रथे? पिता के शरीर में गुरु के, शुक्र के निवास होथे। गुरु अउ शुक्र के जब संपर्क में आथे ना, तो धन दे के शक्ति बनथे, धन दे के योग बनथे दाई हो। उहिल देवारी के नक्की बर फोटो लान के पूजा करथन, काबर? वो धन के देवी कहिके। अउ धन दे के शक्ति कहाँ आथे? अपन पति देव गोड़ हाथ लगड़थे, ती पाए। अउ आजकल आदमी एतेक कमावत हे, काबर नहीं पूरत हे? गोड़ हाथ लगड़ो नहीं। साफ बात। कैसे? अरे एक नारी हे सती अनुसुईया, ब्रह्मा विष्णु ला बेटा बनाए, काला बतावंव ओकर महिमा। एक नारी सती अनुसुईया होइस, जेन बड़े बड़े देवता नान नान गेदा बना दिस, गेदा। त गेदा बना के राखे रहे, एक मोर तीन झन बेटा रहे, अइसे कहा, एको झन तो बेटी बेटा नहीं रहिस, ओ मन भिक्षा मांगे लाइन, अइसे भिक्षा मांगी तो निर्वस्त्र भिक्षा देबे, अइसे कहेगा, कइसे दिही बला बता बला। ओकर तन में कपड़ा बांध रहा, ओला अइसे मंत्र पढ़ दिस, पति देवताभ्यो नमः स्वाहा। नान नान लइका बन गे, कोन कोन? ब्रह्मा जी, विष्णु अउ शंकर भगवान। गेदा बना के रखे, ये सती नारी के ताकत। जाने वो? त लक्ष्मी ह उही पाय गोड़ हाथ ला दबाथे, वो तहू मन दबाए करो पति देवता के। अउ जेन दिन मार के आहे नी, कहाँ ले? बरबहरा, नहीं त कांटी ला, ए! कई जगह देखे ल मिलथे। अउ झिल्ली वाला सिस्टम चलत हे आजकल तो, झिल्ली अउ झुल्ली बांध के लानथे अउ बाटा बाटा रास्ता रास्ता धड़कही। ए! आज साग में नून कैसे कम पड़ गया? त उसने के गोड़ हाथ लगे नहीं कहा तुम्हें। ओकर गोड़ लगे कोई झूठे का। अरे पति को, अगर पत्नी को देवी समझते हैं तो पति को भी देवता बनना पड़ेगा। अच्छा एक बात बताओ, जे दिन एक पौवा मार के ना, तिही दिन वो शेर बनथे। का बनथे? शेर, है नहीं? अच्छा, तो मैं कह दूं, मैं बताऊं, जिस दिन वो शेर बन जाता है ना, तो शेर की सवारी कौन करती है? मंगली है, मंगली है वो। कौन है? दुर्गा बाई है। हाँ, यस। माँ दुर्गा शेर की सवारी करती ना, जिस दिन शेर बन जाए, आप भी दुर्गा बन जाना, लक्ष्मी बने रहे। हैं? अभी पति देवता है तो गोड़ हाथ लगावे था भी वो, वो अपी का है। कैसे? नून कैसे कम पड़ गया साग में? इसे कितना, उसमें तो थोड़ा लगा बे, हम तो गोल लगा। मत करो दई हो, नहीं तो हमन गारी खा जाबे। इहिच बड़कइस हे, मंडली वाला ला आन दिन हमला नहीं बुलाय। प्रेम से बोलो राजा श्री रामचंद्र की जय। त लक्ष्मी मैया कथे, काकर घर के बहू बेटी बिदा होवत हे? भगवान विष्णु उठिस, उठ न जी, काय? वहाँ दे पालकी आथे, हमरे घर आथे, त ई काकर बहू बेटी लानत हे, डहर बइठार के, अउ देखिन, वहाँ ब्रह्मा जी, चित्रगुप्त, यमराज अउ शंकर भगवान, बड़े बड़े देवता, वहू नमस्कार करिन, सब झन एक दूसरे नमस्कारी करिन, प्रणाम करिन, प्रणिपात करिस। कइसे? ब्रह्मा जी कथे, कहीं नहीं महाराज, प्रभु, ये आदमी ह मृत्यु लोक के जे मर गे, जिंदगी में राम भजन नहीं करे, लेकिन वो महाराज के कहले एक बार भागवत में जय श्री राम कहे, त एक बार राम कहे ल का फल मिलथे, अइसे किहिस गा। वो आदमी निकालिस पालकी ले, देखिस त वहू दंग रह गे। भगवान विष्णु मुस्कुरा के कथे, क्या बात है, एक बार राम कहे ल का फल मिलथे बताओ जी। अइसे किहिस, वो आदमी खड़े रहय, जेन आदमी के पालकी ला, जे आदमी ला बोहि के बड़े बड़े देवता मन लेगत हे, जे आदमी ला बड़े बड़े देवता मन हा पालकी में लेगत हे, वो काकर प्रतिफल हे? एक घाव राम कहे ती पाय के प्रतिफल हे। ती पाय के अब सोचो दई हो, एक घाव राम कहे हे तेला बड़े बड़े देवता, बड़े ब्रह्मा जी, काल के देवता यमराज, चित्रगुप्त अउ शंकर भगवान महाकाल जेला कथे, तेमन पालकी में घुमाए हे दई हो। हमन तो प्रेम से सिया रामचंद्र की जय कबो, भजन ल करबो, त सोचो भला भगवान हमन ल कइसे लेगही, कल्पना करो। एक बार जोरदार ताली के अपेक्षा चाहूं दई हो। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। तो कलयुग तरे न उपाय न कोई, राम भजन रामायण दोई। चलाओ भजन करन, ओकर बाद फिर कथा सागर में गोता लगाए के प्रयास करबो। लखन सिया रामचंद्र की जय। सपना दिखा के मोला सपना दिखा के मोला नजर ना झुला के थोड़ा तार दे तेरा। रामा रे, ये मोर रामा, तोर बिना जिया नहीं जाय, हाय राम, तोर बिना जिया नहीं जाय। सपना दिखा के मोला, सपना दिखा के मोला, अपने बना के तोला तार दे देला। रामा रे, ए मोर रामा, तोर बिना रहा नहीं जाय, तोर बिना रहा नहीं जाय। पथरा के नरियरिया ला महतारे, छबरी के बोल भगे बोला महतारे। कछवा के करियवइया ला कहत हवे, सबरी के बउर खाके मोला कहत हवे। गनिका गन उतर के घाव ले बाहर निकल के, ए मत भैया समझ के पार को तेरा। राम रे, ए मोर राम, नजर नजर झूले रामा तोर चेहरा, बिना डोले ना हे बसेरा। नजर नजर झूले रामा तोर चेहरा, मन कटता हाथ प्रभु तोर बसेरा। रामा मोला तार देना, जिंदगी ला संवार देना। रामा मोला तार देना, जिंदगी ला संवार देना। दास बना के मोला तार देना राम। रामा रे, रामा, रामा तोर दीवाना, हरे राम, रामा तोर दीवाना। रामा रे, रामा, रामा तोर दीवाना, हरे राम, रामा तोर दीवाना, हरे राम, रामा तोर दीवाना, हरे राम तोर दीवाना, हरे राम तोर दीवाना, हरे राम तोर दीवाना। सपना देखा के मोला अपने बना के मोला, केवट भैया जैसे तार देना राम। राम रे, ये मोर राम। तोर बिना जिया नहीं जाय, हाय राम। तोर बिना जिया नहीं जाय। बोलिए राजा राम। हैं? अपन अर्धांगिनी ल खोजत खोजत फिरत हे अपन पत्नी ला, हैं? अउ भगवान के पत्नी ला का चोरा के लेगथे का कन्हो, बता भला, हैं? ते भगवान कथस। भगवान भोलेनाथ कथे, नहीं पगली, वैसन मत कह भगवान के लिए, ऐसा संदेह मत कर, ये उचित नहीं है। ये भगवान है, परम पिता है, जगदीश्वर है, जगतपति है। सती कथे, मैं नहीं मानती, ये हो ही नहीं सकता। अब प्रभु, ये आपका मन का वहम है कि राम जो है भगवान, ये आपका मन, और मेरा मन मानने को इनकार करता है, ये हो ही नहीं सकता। ऐसा कहा। त भगवान भोलेनाथ कथे, भगवान विष्णु जगदीश्वर हे, जेन नर तन धर के नर लीला करत हे, वो मान जा, नी मानो ये भगवान हो ही नहीं सके। कभी भी जीवन में दाई हो याद रखना, देवी देवता पर कभी डाउट और संदेह मत करो दाई। हैं? सती भी शक करे रहिस ना, संदेह करे रहिस, ती पाय के ओकर मृत्यु हो गे ना बाद में। अरे शंभु बिना प्रेमी सा न होई, अउ शिव सर्वज्ञ जान सब कोई। लेकिन संदेह जेकर में उत्पन्न हो गे, संदेह के बीज उत्पन्न हो गे, वो एक दिन पेड़ बनथे, अउ जब पेड़ बनथे तो फलथे फूलथे, ओकर बाद विनाश ओकर अवश्य होथे। भगवान भोलेनाथ कथे, बहुत समझाइस लेकिन नहीं, भगवान हरे, भगवान हरे। सती कथे, नो हे भगवान, नो हे, नो हे, त कइसनो कहि डार, जिद चलत हे दोनों के बीच में। और यदि भगवान तो मैं उनके परीक्षा लेने के लिए जाऊंगी, अइसे कथे। परीक्षा ले बर जाबे? अब नारी के आगे दुनिया हारे, नारी के आगे दुनिया हारे, अउ संत मुनि महाज्ञानी। हाँ, ये नारी मन के आगे दुनिया हार जथे भैया। जेन ल कथे नारी हठ, जेन ल कथे राज हठ, जेन ल कथे बाल हठ, ये तीन हठ खतरनाक हे। माँ सती कथे, स्वामी कुछ भी हो जाए, ओकर परीक्षा ले जाहूँ मैं, अइसे कथे। चल ठीक हे, जात, जा, ज्यादा हम तो नहीं मना सकन। अब्बड़ समझे, नहीं मानत हे बात ला। तोर आत ले बर के छइहां म बइठे हों, तू जा अइसे कहि गा। अउ ओ डहर ले भगवान राम आवत हे जानकी खोजत, पीछे में लक्ष्मण हे, भगवान तेन सर ला झुकाए हुए, भगवान राम हे तेन सर ला झुकाए हुए रोवत आवत हे गा, आंसू बहात हे गंगा जमुना के पार। राम ह जानकी बर रोय वो, आज के मन म रोथे, पत्नी बर कोनो ह रोथे वो, तुहर मन बर मइके चल देथे त एको दिन बर रोथे मत जान, मत रोथे का? एक झन तीजा जात रहा रेलवे स्टेशन, डहल बिटल, नवा नवा शादी हो रहा हे, डहल बिटल रोत रहा, घोलट घोलट के, "तू मत जाना, मत जाना, प्लीज मत जा।" आहूँ जी, आहूँ ना, प्लीज, मैं आहूँ, मत रो, मत रो। लुगरा के अचरा में ओकर आंसू पोंछत हे। वो देखइया मन कहत हे, "कइसे आदमी यार, लइका मन सही रोवत हे बाई बर।" बाई ह कहाँ जात हे? ओकर बाद वो दूसरा देखत रहा, वहू डहल बिटल रोत रहा, एक के झन आदमी खड़े रहा, बइठे रहा थे, बिकट डहल बिटल रोत रहा वो। ए आंसू पोंछू, भाई मैं ह मोर पत्नी ह जावत हे, तीजा ते पाय के रोवत हों, ते काबर रोवत हस? नहीं, ते तो बाई ते बिदा करत ते पाय के रोवत हों, मोर बाई त आने वाली ते पाय के रोवत हों, कथे ले बता भला, रो रो के अंतर हे। मोर बाई ह आवत हे ते पाय के रोवत हों, कथे। इतना परेशान। भगवान जेन आंखी ल बहावत हे, रोवत हे, अउ लक्ष्मण एती तेती, "ए भाभी, भाभी, भाभी माँ, भाभी माँ," लक्ष्मण चिल्लावत हे। भगवान घलो चिल्लावत हे, "हे मृगनयनी, हे सीते, हे सीते, तुम कहाँ हो सीते, तुम कहाँ हो सीते?" भगवान रोवत रोवत। अब सती ई डहर ले आवत हे, ये डहर ले भगवान राम, पीछू में लक्ष्मण ये डहर ले आथे, वो डहर ले सती आवत हे। अउ सती का कथे, "अब कइसे परीक्षा लेंव तई में, हाँ, है?" काबर हाँसे हो? तुमन नी ढाकत, मैं ढाकत। तुमन नी ढाकत, मैं ढाकत हूँ, कथे दई। अब कोन जनी वो का नियम हे ददा, वो बर बिहाव नवा नवा आथे ते मन देखहू, अब तो सीधा सीजन चलत हे शादी के। आ रही तहां अइसन ढांके रही, अइसने ढांके रथे, दिखे नहीं, झपा जाही कोनो डाल। एक झन रेंगाला, नोनी मन रेंगाथे, ये डहान चल भौजी, ओ ढांके रथे गा, इही त मर्यादा हे वो। नारी मन के इही मर्यादा हे। तहान एक महीना हो गे, अउ खसल गे थोड़ा सा ऊपर डहान। डेढ़ महीना हो गे, तहान एक करी माथा डहर ऊपर चढ़ी। दू महीना होही, तहान आधा धुल्ले हो गे। अउ फेर होही, तहान फेर। कभी फोटो मन में देखे हो, माँ जानकी के रामायण में चित्र में देखे हो, कभी बाल उघरा हो करो, ये ढकाय चलत। अउ नहीं तो रामानंद सागर के रामायण देखे हो, दिन भर माता जी के देह ढकाय रथे। अउ ये डहन, एक बात बतावत हूँ, जतका लंबा मांग ल भरे रही ना दाई मन हा, ततका पिताजी के उमर लंबा रही, पति देवता के हा, अउ किची जान के किची जान उमर रही, बता देथों मैं। अउ आजकल तो एक ठो हे आय गा, लिपस्टिक असन मुकेश भाई, अइसे ऐंठिन तन बग ले वो निकल जाथे। जाने राधे भैया, तुंहरो घर भौजी लेथे का गा? मत लेवाबे अब। वो लिपस्टिक असन, अइसे ऐंठिन तहन बग ले वो निकल जाथे, चॉकलेट असन लाल। तहन अतकी दे वहू मांग यहाँ डान फोड़े ना, अतकी धुन्ना चिन लगाथे। तुंहर पाँव परत दई हो, मानस ग्राम हे, हर साल प्रतिवर्ष रामायण के आयोजन करथो। ये दोष लगथे, उसन मत लगाय करो। जो मिलथे रियल वाला, पाउडर वाला, लाल पाउडर वाला, ओला का भगवान में चढ़ाए करो अउ लगाए करो, अउ लंबा अइसे जतका लंबा लगाए रहू ना, ओतकी पति देव के उमर लंबा होही भाई हो। ये हमर सनातन धर्म कथे। अउ अइसे अइंठे वाला लगाए तो मत लगाओ, नहीं तो एकर प्रमाण बतावत हंव मैं। एकर प्रमाण बताथे रामचरित मानस में, रामायण शतकोटि अपारा, कई ठन रामायण हे। बाली अउ सुग्रीव के लड़ई, इहाँ लीला मिला होथे नहीं? हैं? होथे ना? दसरहा मतलब हो। बाली अउ सुग्रीव के लड़ई चलिस। ये हा नाथ सैल पर कपिपति राई, सो सुग्रीव नाथ तब राई। ये हा तुम सम पिया न मो सम नारी। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। अइसने लीला होथे नहीं? नहीं। तब सुग्रीव जी ल किहिस भगवान राम हा, ये मांग वाला बात निकल के तिता खोले हुए, बात ला ध्यान से सुनहू ना, है नी? अभी तो रामेच हा सुग्रीव नी मिले, कहाँ के कथा ल निकाल दिस, दई मत कहू। मैं सबो डहला टमरथों तब बनथे। अउ सोचे वाला तो मैं। तब सुग्रीव जी ल कथे, मित्रता हो गइस हे, सुग्रीव क्या है, अब जाइए बाली से ललकारो बाली ल, अइसे किहिस गा। अब ये गिस गा, बाली! बाली निकलिस गा। तारा फट ले निकल गे उही कर महाराज। वो राम सन मिले हे सुग्रीव तोर भाई हा, हमर देवर हा राम सन मिले हे दाई, ते मत जा लड़े भिड़े बर ददा। त बहुत प्रतापी हे भगवान हा, अइसे कि, अब बाली जानथो बल के ताकत। अउ बाली पावर रहिस, बाली का पावर रहिस हे, यदि ओकर शत्रु ओकर सामने आ जाए ना, तो आधा ताकत ओकर में निकल के ओकर में समा जाए, बाली में ये ताकत रहिस हे। कुछ नहीं होगा मेरे को। अब चलिन गा, मन माने युद्ध होइस मैदान में, यहाँ भकाभक भकाभक मारिस सुग्रीव पटक पटक के, किलबिल भागिस। अब भगवान ह ओधा में खड़े हे, भगवान ह धनुष ल धर के, देखे नहीं लीला में, पेड़ के ओधा में खड़े हो, अउ नहीं तो रामायण में देखो, पेड़ के ओधा में खड़े हे धनुष तान के। ये सुग्रीव भागत भागत आइस कहाँ, वो कुरिया में, ये दादा, गुफा में, ये भाई, ये दादा, भगवान, अइसने करबे, ते तो मोर प्राण ला खवात रहे दादा, मैं नहीं जाऊँ दाई, मैं हम लड़े बर नहीं जाऊँ। कोन किहिस? सुग्रीव, मैं नहीं जाऊँ, मर जा नहीं जाऊँ। ये दाई, लगड़ो रे। लगड़ो। बाली के मार कमती हे, बाली जइसे बलवान नहीं, बतात हों। रावण ल खनखोरी में चपक के राखे रिहिस, कथे, के दिन ले दादा? त ओ रावण असन ला खनखोरी में चपक के राखे रिहिस हे। त ई दाई, पीरा के मारे मरत नहीं, कनिहा कुबला पर हे। लगड़ो रे, अइसे के। भगवान कथे, मित्र, नाराज मत हो यार। भगवान राम कथे, नाराज मत हो। अइसने छीदिस, ये धुरिया में खड़े। अइसने छीदिस भगवान ह। कोन ला? सुग्रीव ला। ओकर पीरा मार गे। मोर पीरा का धार चल दिस। अरे तोर पीरा ल भगवान हर लिस। तब ओ पानी वानी पिलइन ओला, ओकर बाद सुग्रीव ल अब गोठिया। मोला ते काल में भेज रे, काल करा, जेकर डर के मारे ऋषमुख पर्वत में रथों, अउ ते भेज दे रहे मोला, मैं तो मर जतेंव दादा, अउ बाण ला ते काबर नहीं चलाते हो? नहीं यार, तुमन दिखता दिखथो। भगवान, ये हमर लीला में कथन ना, रामचरित मानस में घलो कुछ नहीं हे। तुमन सेम टू सेम हो, डबल रोल हो, तुमन डबल रोल। अउ मैं बाण छोड़ते हूँ, बाली के भोरहा में छोड़ो, बाली भोरहा में आगे बाण ह तोला लग जातिस, त अनर्थ हो जातिस ना। यही बात हे। लेकिन सत्य बात ये भैया, जेन दिन बाली से लड़े ल गे रिहिस ना, तारा के मांग भरे रिहिस हे भोर भाई, तारा के मांग भरे रिहिस हे। अउ भगवान ला ओदहा बेदा डरपोकना सन थोरे भगवान हलत बता भला, ओदहा बेदा म खड़े को मारही, हैं? भगवान के बल ह बाली म अउ चल देतिस, कोन किच्चा सुग्रीव उहीच कर रट जातिस। बाली, भगवान के ओदहा होय के वजह उही हरे कि मोर ताकत काकर में मत जाए, बाली मत जाए कि ओदहा होय रिहिस। एक कारण। अउ दूसरा, अब जा भाई अइसे कहिके हार ला पहिना दिस गा, दूसरा दिन फेर गिस बाली ललकारे, ए बाली अइसे कहत, ये तो कहा मार खाय तभो ले फेर आ गे रे। कोन कहाथे बाली हे? अब फेर लड़ाई, दूनों के बीच में फेर लड़ाई चलिस गा, फेर लड़ाई चलिस। हार पहिने रहय, ओतकीच बेर तारा मैया हे जे नहात रहय वो दाई, चुंदी मुड़ी फिजो के नहात रहय। जइसने भगवान ला अंतरमन से पता चलिस कि अभी तारा के मांग नी भराय हे, मतलब नहात हे, बाल धो के नहात हे, मतलब मांग मेटा गे नहीं वो सिंदूर। ओतकीच बेर बान छोड़िस, अउ जइसे बान छोड़िस, बाली उही कति मार। वो बात कठोर भाई हे, ये मांग के सिंदूर ला जितना लंबा राखे रहो, है ना, मांग भर सिंदूर तोर अमर रहय कथे, ये सियानिन दाई मन आशीर्वाद देथे, त वो अइसे निकले वाला मत लगाहू ना, ये दोष लगता है। अइसने निकले। तब मत लगाओ भाई, मैं प्रार्थना हे, मानस मंच ले बोलत हों मैं, एला मत लगाओ। मांग ला चरचर ले भरे करो। त काल आज भी हम शादीशुदा हैं, अउ टूरा मन कोन जानी शादीशुदा, कोन जानी इकर। अब सही बात हे ना मुकेश भाई, भाई जेकर मांग, नोनी मन ला जान डारबे, टूरा मन ला कइसे जानही, ले बता भला। मैं त कथों इकरो मन बर कहीं अइसे बनाना चाहिए, मुंह कान में लगाय, एला जान डरे हे, बर बिहाव हो गे। का गा, तुहीच मन ठेका थोरे ले हो, दुनिया भर के गारंटी लेवा, इकरो मन के होना चाहिए। मैं कथों भाई अपन दिमाग के। सती मैया हे तेन कथे कइसे परीक्षा लेवंव? ओकर आइडिया आइस, ये मन खोजत हे अपन पत्नी ला, कोन हे? ये भगवान राम कथे, हैं? अउ लक्ष्मण। ये सीता के वेश धारण करिस भैया हो। कोन हा? सती मैया सीता के रूप धारण कर लिस ओहा, एकदम सीता के डिट्टो परफेक्ट। अउ बइठे हे, रस्ता म बइठे हे। सबसे पहिली लक्ष्मण के नजर पड़िस, लक्ष्मण के नजर हा पड़िस। ऐ भाभी, माने भौजी यहाँ बइठे, लेकिन इही मर्यादा हे। हाँ, बोले नहीं गोठियाइस, भगवान ला नहीं बताइस। भगवान हे तेन तीरे तीर, ते तीरे जावत हे, सामने देखिस, जइसने वो सीता रूप धारण करे सती मैया देखिस ना, तुरंत भगवान राघवेंद्र सरकार पाँव पर के कथे, माँ, बाबा भोलेनाथ कहाँ हे, ले बताओ भला। कइसे? वो जानकी के रूप धारण करे गा, नहीं जान डारतिस? जानतिस कि नहीं जानतिस? लेकिन भगवान अंतर्यामी हे, जान डारिस। आई, वो मुहूं ल टेड़गा कर दिस सती मैया हमें। अइसे सीता के वेश धारण करे, अउ वो अइसने किहिस गा, भगवान राम हाथ जोड़ के कथे। भगवान तुरंत हाथ जोड़िस, लक्ष्मण नहीं जोड़ रहय। लक्ष्मण कथे, यह भौजी पाँव परथे, कइसे भैया यो कहाथे? कोन? लक्ष्मण कहाथे। लक्ष्मण नहीं जानत हे ओकर माया। अउ राम जान डारिस, काबर वो भगवान हे, अंतर्यामी हे। हाथ जोड़ के कथे, माँ, बाबा जी कहाँ हे? आप अकेले इस वन में विचरण कर रही हो? ये लजा गे दई। आई, ये तो मोला जान डारिस तइसे लागथे दई, अइसे कि वो सती मैया हे। वो लजा गे, पानी पानी हो गे, शरम के मारे। ये दई, मैं कहाँ कहाँ परीक्षा ले लाय दई। भगवान कथे, नहीं, अपन प्रभाव ल दिखाय ल पड़ही। त ओतकीच बेर भगवान अपन माया ल फैलावत हे, अउ जे डहर सती मैया देखे ना, नजर ऊपर नीचे, बायां दायां, जे डहन देखे, उही डहर राम, लक्ष्मण, सीता तीनों झन दिखे। एक ठन गाना हे ना, का? हो नजर जिधर जिधर जाए, उधर तू ही नजर आए। जे डहर देखे सती मैया, उही डहर राम, लक्ष्मण, सीता, एला चक्कर आय ल धरिस दई। भगवान ल एक बार कौशल्या मैया ल चक्कर आ रहिस हे, काबर? एक डहर भात खावत हे रसोई कुरिया में, एक डहर पल्ला म सुते, वो डहर जाथे पल्ला म सुते, उही भगवान भात खावत रसोई करे। भगवान चक्कर आ रहिस हे कौशल्या मैया ल, ये दई का होथे, मोर लइका तो एकर सुते, त वो कोन हे रसोई, फेर रसोई डहर आय, ये कोन हे, यह तो भात जोरत हे, ये कोन हे, यह पलंग में सुते हे, उहीच राम। ये लीला करिस भगवान। बड़ मुंह ढकाय छे का? त सती मैया जे डहन देखे बे तहान वो राम लक्ष्मण सीता ही दिखे। चक्कर आ गे, हे भगवान, मैं कहाँ कहाँ परीक्षा लेत हंव कि, अउ भाग गे। भगवान भोलेनाथ बइठे रहिस हे। कइसे सती, कइसे परीक्षा लेबो? कइसे परीक्षा ले? कुछु नहीं महाराज, जइसने तुमन पाँव परथो, तइसने पर के आए हँव किहिस, झूठ बोल दिस गा, पति देवता ला झूठ बोलिस। जइसने तुमन पाँव परे, तइसने पर के आए किहिस गा। भगवान शंकर हे तेन आँख ल मूंद करके योग के माध्यम से देखिस दाई हो, तो का पाप करे रहिस हे कि वो ह जानकी के रूप धारण करके परीक्षा ले रहिस हे। अउ जतका बेर ये बात आभास होइस भगवान शंकर ला, वो कथे हे, "रे पापनी, हैं? अरे जेन ला मैं माँ समझथंव, अउ जे मोर दाई हरे, आज वो जानकी मैया के रूप धारण करके ते मोर पत्नी होके रूप परीक्षा लेस, हैं? अउ आज से अगर तोला प्रेम करहूँ तो मोर जिंदगी ला बिरथा हे, हैं? एकर पाय के तोला त्याग देथंव।" मने मन से ओतकीच बेर ले भगवान शंकर ओला पत्नी के रूप में नहीं समझिस गा, त्याग दिस। अब प्रेम करो, देवता मन तेन आकाश में फूल बरसिन भैया हो। भगवान के अटल भक्ति, अटूट भक्ति, भगवान शंकर के अटूट भक्ति ला देख करके फूल बरसावत हे। आओ भजन के बाद प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। अब आप सब ह भली भांति परिचित हो मंच के मर्यादा में, काबर निरंतर विगत न जाने आपके पावन ग्राम खरारी में मानस की गंगा अविरल रूप से बहती हुई प्रतिवर्ष आती रही है और इस वर्ष भी इस मंच को सजाने में हमारे जतेक भी दानदाता मन अपन गाड़ी कमई ल समर्पित करिस, है नहीं, ओकर बलबूते से आप सब जानते हो कि मर्यादित मंच में जब पीला बत्ती जब जल जथे ना, तो केवल 5 मिनट और सिर्फ और सिर्फ 5 मिनट शेष रह जाते हैं। अब ये 5 मिनट ला व्यर्थ ना गंवाते हुए आप सब ला भगवान के सुंदर भजन और ताली सेवा हाथ में होना चाहिए। बोलिए राजा रामचंद्र की जय। का करनी करके आए हस जग मा, का राखे हे तोर बस मा, हरि नामे, हरि नामे रंगही रे मयारू तोर नस नस मा। का करनी करके आए हस जग मा, का करनी करके आए हस जग मा, का राखे हे तोर बस मा, आहा, का राखे हे तोर बस मा, हरि नामे, हरि नामे रंगही रे मयारू तोर नस नस मा, हरि नामे रंगही रे मयारू तोर नस नस मा। का करनी करके आए हस जग मा, का करनी करके आए हस जग मा, का राखे हे तोर बस मा, आहा, का राखे हे तोर बस मा। हरि नामे, हरि नामे रंगही रे मयारू तोर नस नस मा। हरि नामे रंगही रे मयारू तोर नस नस मा। पागे, इहाँ पागे। दया धरम ला छोड़ के भैया, काबर माया म झपाए। दारू पीबे हरि नाम के प्याला। दारू पीबे हरि नाम के प्याला, हड्डी होही तोर भसमन, आहा, हड्डी होही तोर भसमन। हरि नामे, हरि नामे रमे ही मयारू तोर रसे रसमन। हरि नामे रमे ही मयारू तोर रसे रसमन। मदिरा के पिए ले आही मतासी, होश ला तैं हा गंवाबे। बिना गाए हरि नाम भजन ला, मुक्ति कहाँ तैं हा पाबे ना। मदिरा के पिए ले आही मतासी, होश ला तैं हा गंवाबे ना। बिना गाए हरि नाम भजन ला, मुक्ति कहाँ तैं हा पाबे ना। करम के घोड़ा भाग गे भैया, करम के घोड़ा भाग गे भैया, हो तो सवारी के रथ मा, आहा, हो तो सवारी के रथ मा। हरि नामे, हरि नामे रमे ही मयारू तोर रसे रसमन। हरि नामे रमे ही मयारू तोर रसे रसमन। का करनी करके तैं आए हस जग मा, का करनी करके आए हस जग मा, का राखे हे तोर बस मा, का राखे हे तोर बस मा। हरि नामे, हरि नामे रमे ही मयारू तोर रसे रसमन। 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 हरि नामे रमे ही मयारू। हरि नामे रमे ही रे मयारू तोर रसे रसमन। बोलिए राजा रामचंद्र की जय। हेलो, चलिए एक बार ताली बजा करके सम्मान दे दीजिएगा। संगीतमय वाणी गुंजाकर, संगीतमय वाणी गुंजाकर सबको मोहित कर दिए। संगीतमय वाणी गुंजाकर सबको मोहित कर दिए। श्री राम नाम महत्व बता के धन्य हमको कर दिए, धन्य हमको कर दिए, धन्य हमको कर दिए। लीजिए, धर्म मंच में आप पा रहे थे उवत सुरुज मानस परिवार, ग्राम झिथरी डूमर, जिला गरियाबंद के हमारे इन संतजनों को। इस मानस मंडली के व्याख्याकार सम्माननीय श्री गंगाराम मोंगरे जी, जिन्होंने अपने मिले कथा प्रसंग प्रथम सोपान बालकांड दोहा क्रमांक 47, कहहु सो मति अनिहारी, अब उमा शंभु संवाद, भयहु समय जहि हेतु जहि, और सुन मुनि मिटहि विषाद। इस पावन से प्रसंग को लेकर के जनमानस को आपने मानस की यात्रा करवाई है और इस पावन प्रसंग के माध्यम से आदरणीय गंगाराम मोंगरे जी, आपने बड़े ही सहज और सरल तरीके से राम नाम महिमा की महत्ता को जनमानस तक पहुंचाया है। निश्चित रूप से आपने अपने ओजस्वी वाणी में और एक ऐसी शैली जिससे जनमानस अनायास ही आपसे जुड़ने को विवश हो जाया करती है, एक ऐसा मनोरंजनात्मक शैली में आपने जनमानस को इस कथा का सार बताने का प्रयास किया है। राम नाम महिमा को आपने बताया है और निश्चित रूप से जीवन में भगवान प्रभु श्री राम के नाम को लेने का महत्व क्या है। अजी तन की जाने मन की जाने, जाने चित की चोरी। तन की जाने मन की जाने, जाने चित की चोरी। अरे उस प्रभु श्री राम से क्या छुपाएं, जिसके हाथ में है सबकी डोरी, जिसके हाथ में है सबकी डोरी। और आज के समय में राम नाम का महत्व न जाने, अजी राम नाम का महत्व न जाने, वो अज्ञानी अभागा है। और जिसके दिल में राम बसे, वही तो सुखद जीवन पाता है, वही तो सुखद जीवन पाता है। और वास्तव में जीवन में राम का नाम ही सार है। एक राम का नाम ही सार है और बाकी सब बेकार है। राम नाम का दिया ना होता तो सारा जग अंधियार है। इसलिए राम नाम की लौ को सदा हृदय में जलाए रखना, मन में प्रभु श्री राम की आस्था को बसाए रखना। अरे सबको मिलता है सहारा, तुमको भी मिल जाएगा, बस प्रभु श्री राम को अपने हृदय में बसाए रखना, बस प्रभु श्री राम को अपने हृदय में बसाए रखना। यही राम नाम महत्व को आपने जनमानस के बीच में रखा है। एक बहुत ही अच्छा संवाद शैली है आपका, ओजस्वी वाणी है और निश्चित रूप से मनोरंजनात्मक शैली में आपने राम कथा की यात्रा जनमानस को कराया है। उवत सुरुज मानस परिवार वास्तव में हमारे गरियाबंद जिला का एक उवत सुरुज मानस परिवार, जो एक सूर्य जिस प्रकार से उदित होता है और उदित होकर के धीरे धीरे आसमान की ओर बढ़ता है, वैसे ही आज उवत सुरुज मानस परिवार हमारे गरियाबंद जिला के इस वनांचल ब्लॉक, गरियाबंद के वनांचल क्षेत्र झिथरी डूमर से उदित होकर के आज हमारे पूरे छत्तीसगढ़ में एक रोशन करने वाली मानस परिवार होते जा रही है। निरंतर आप प्रगति कर रहे हैं, निरंतर अपने साज बाज और हर चीज को आप सजाते जा रहे हैं और आज मानस मंच के एक सिरमौर संत के रूप में आगे बढ़ रहे हैं। इस मानस परिवार के गायक सम्माननीय श्री सावन कुमार धुरू जी, जिन्होंने बहुत ही सहज और सरल तरीके से और अपनी सुरीली वाणी में हम सबको भजनों के माध्यम से झूमने पर विवश किया है। मानस मंच के साथ साथ जगराता मंचों पर भी छा जाते हैं। आदरणीय सावन कुमार जी मानस मंच के साथ साथ जगराता मंच पर भी छा जाते हैं और दर्शक बैठे भात खावत रसोई करे, भगवान चक्कर आ गे रिहिस कौशल्या में, ये दई का होथे, मोर लइका देख कर सुते, त वो कोन हे रसोई, फेर रसोई डहर आय, ये कोन हे, ये तो भात जोरत हे, ये कोन हे, ये पलंग में सुते हे, उहिच रा, ये लीला करिस भगवान। बड़ मुंह ढकाय छे का? ता सती मैया जे डहन देखे बे तहान वो राम लक्ष्मण सीता ही दिखे। चक्कर आ गे भगवान, मैं कहाँ कहाँ परीक्षा लेता ही कि, अउ भाग गया। भगवान भोलेनाथ बइठे रहिस हे, जाप लगे। कइसे सती, कइसे परीक्षा लेबो? कइसे परीक्षा ले? कुछु नहीं महाराज, जइसने तुमन पाँव परथो, तइसने पर के आए हँव कि झूठ बोल दिस गा, पति देवता ला झूठ बोलिस। जइसने तुमन पाँव परे, तइसने पर के आए किस गा। भगवान शंकर हे तेन आँख ल मूंद करके योग के माध्यम से देखिस दाई हो, तो का पाप करे रहिस हे कि वो ह जानकी के रूप धारण करके परीक्षा ले रहिस हे। अउ जतका बेर ये बात आभास होइस भगवान शंकर ला, वो कथे हे, "रे पापनी, हैं? अरे जेन ला मैं माँ समझथंव, अउ जे मोर दाई हरे, आज वो जानकी मैया के रूप धारण करके ते मोर पत्नी होके रूप परीक्षा लेस, हैं? अउ आज से अगर तोला प्रेम करहूं तो मोर जिंदगी ला बिरथा हे, हैं? एकर पाय के तोला त्याग देथंव।" मने मन से उही वो चीज बेर ले भगवान शंकर ओला पत्नी के रूप में नहीं समझिस गा, त्याग दिस। अब प्रेम करो, देवता मन तेन आकाश में फूल बरसेन भैया हो। भगवान के अटल भक्ति, अटूट भक्ति, भगवान शंकर के अटूट भक्ति ला देख करके फूल बरसावत हे। आओ भजन के बाद प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। अब आप सब भली भांति परिचित हो मंच के मर्यादा में, काबर निरंतर विगत न जाने आपके पावन ग्राम खरहरी में मानस की गंगा अविरल रूप से बहती हुई प्रतिवर्ष आती रही है और इस वर्ष भी इस मंच को सजाने में हमारे जतेक भी दानदाता मन अपन गाढ़ी कमाई ला समर्पित करिस। है नहीं, ओकर बलबूते से आप सब जानते हो कि मर्यादित मंच में जब पीला बत्ती जब जल जथे ना, तो केवल 5 मिनट और सिर्फ और सिर्फ 5 मिनट शेष रह जाते हैं। अब ये 5 मिनट ला व्यर्थ न गंवाते हुए आप सब ला भगवान के सुंदर भजन और ताली सेवा हाथ में होना चाहिए। बोलिए राजा रामचंद्र की जय। का करनी करके आए हस जग मा, का राखे हे तोर बस मा। हरि नामे, हरि नामे रमे रे मयारू तोरे नस नस मा। का करनी करके आए हस जग मा, का करनी करके आए हस जग मा, का राखे हे तोरे बस मा, आहा, का राखे हे तोरे बस मा। हरि नामे, हरि नामे रमे रे मयारू तोरे नस नस मा। हरि नामे रमे रे मयारू तोरे नस नस मा। का करनी करके आए हस जग मा, का करनी करके आए हस जग मा, का राखे हे तोरे बस मा, का राखे हे तोरे बस मा। हरि नामे, हरि नामे रमे रे मयारू तोरे नस नस मा। हरि नामे रमे रे मयारू तोरे नस नस मा। हरि नामे, हरि नामे रमे रे मयारू तोरे नस नस मा। हरि नामे रमे रे मयारू तोरे नस नस मा। करम के भौंरा फांद के भैया, करम के भौंरा फांद के भैया, होबो सवार के रथ मा, आहा, होबो सवार के रथ मा। हरि नामे, हरि नामे रमे रे मयारू तोरे नस नस मा। हरि नामे रमे रे मयारू तोरे नस नस मा। का करनी करके आए हस जग मा, का करनी करके आए हस जग मा, का राखे हे तोरे बस मा, का राखे हे तोरे बस मा। हरि नामे, हरि नामे रमे रे। बोलिए राजा रामचंद्र की जय।